ओं नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरु वज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झी म्हिगः बन्धुदत्त वज्राचार्य गुरुं करुणामयया स्तोत्र, स्तुत्वा प्रणम्य धइगु चाहिँ वसपोलं चाहिँ च्वया बिज्यात। उकिया चाहिँ झीसं अर्थ हला, उकिया चाहिँ स्तोत्रया अर्थ चाहिँ छ्याना चाहिँ च्वना। आः म्हिगः चाहिँ क्वमचाः, घौछिं क्वमचाः, आः बाकिया चाहिँ झी 12 पु, जम्मा चाहिँ 25 पु चाहिँ श्लोक थुके चाहिँ दु। उके म्हिगः चाहिँ झी 13 पु क्वचाःगु जुल, देवपुत्रया चाहिँ तक वन। आः थौं 14 त्वाःयागुली चाहिँ झी थ्यनाच्वन, अनंनिसें चाहिँ झी अर्थ चाहिँ छ्याना हये। आः 14 त्वाःलि पहिला श्लोक चाहिँ ब्वने। त्वं कामरूपमुपदर्शितराक्षसीभिः कामावशेन चरितं तव राक्षसीभिः कातस्य चित्तपरिवर्जितधर्मचित्तं तं पद्मपाणिं बहुरूपधरं नमामि। आः थुकेया अर्थ। हे करुणामय, छपिं सिंहारद्वीप धइगु चाहिँ थासय् तिब्बतया चाहिँ भूमि राक्षसीपिं चाहिँ दयाच्वन, यक्षिणी गणपिं, काम आतुर चाहिँ जुयाः अय् चाहिँ च्वंपिं राक्षसिनी यक्षिणीतय् पुचलय् अन बिनाच्वन। गु चाहिँ राक्षसीपिं काम आतुर जुयाः चाहिँ थःगु जीवनय् थः पुरुषपिंपाखें चाहिँ कामया चाहिँ पूरा मजुयाः अथे चाहिँ काम चाहिँ पूरा याये फुपिं कुमारपिं ल्याय्म्हपिं सुं चूलाइ धकाः चाहिँ अय्‌गुली चाहिँ आसक्ति कयाः चाहिँ च्वंपिं राक्षसीपिं अय् थासय् चाहिँ बिनाः छपिन्सं इमित चाहिँ बसय् कयाः कातस्य चित्तपरिवर्जितधर्मचित्तं इमित चाहिँ बसय् कयाः इमित चाहिँ हानं चाहिँ धर्मदेशनाया चाहिँ खँ छपिन्सं चाहिँ कनाबिना। कातस्य चित्तपरिवर्जित, अले राक्षसीपिनिगु चाहिँ स्वभाव जुयाच्वं, मेपिन्त स्याना नयेगु, ला नयेगु, अय् फुक्कय् चाहिँ चित्तयात, इमिके दु चित्तयात परिवर्जित, इमि चाहिँ परिवर्तन जुयावन। मेपिन्त स्याये मत्यः, पाले मत्यः धइगु इमिसं थुइका कयाः धर्मचित्त उत्पत्ति याना बिज्यात। हे पद्मपाणि लोकेश्वर, बहुरूपधरं नमामि, छपिन्सं इमित बसय् कायेत छगू हे रूप धारण यानाबीत। प्रेत लोकय् बिज्याःबलय् छगू हे रूप, नरक लोकय् बिज्याःबलय् छगू रूप, थथे विभिन्न रूप चाहिँ धारण यानाः फुक्कसित उद्धार यानाबीम्ह छपिन्त नमामि, नमस्कार धकाः चाहिँ थुकथं चाहिँ थ्व श्लोकय् वइच्वन। आः थुया परिव्याख्या कथालि चाहिँ वने। सिंहारद्वीप धइगु चाहिँ तिब्बतया चाहिँ थासय् राक्षसिनीपिं यक्षिणीपिनिगु चाहिँ छगू यक्व चाहिँ तःधंगु जमात पुचः दयाच्वन। यक्षिणी धकाः धइगु चाहिँ शब्द चाहिँ उखे चाहिँ व्याख्या गय्‌म्हय्‌सित यक्षिणी धकाः चाहिँ धायेगु धकाः चाहिँ धयातःबलय् मद्यमांसप्रिय, अत्यन्त अय्‌लाः थ्वँ त्वनेगुली चाहिँ तसकं आसक्तिपिं, रहर काःपिं, लय्‌तायाच्वंपिं हं। अले हानं मेपिन्त चाहिँ स्यानाः ला हे नयेगुली चाहिँ आतुरपिं, अय्‌गुली तृष्णा दुपिं व काम आतुर, काम भोगी विषयलि न्ह्याक्व हे काम भोग प्राप्त जूसां नं पूर्ति मजूपिं, मगाःपिं, असन्तुष्टिपिं इमित यक्षिणी धकाः धयातःगु दु। इपिं अन चाहिँ सिंहारद्वीपय् चाहिँ च्वनाच्वंपिं यक्षिणीपिनि थःगु जीवनय् थः पुरुषपिंपाखें काम भावना पूरा मजुयाः अत्यन्तय् असन्तुष्ट जुयाः सुं गुबलय् अथे चाहिँ ल्याय्म्ह पुरुषम्ह चाहिँ गुबलय् चाहिँ चूलाइ, यो चाहिँ काम वासनायात चाहिँ गुबलय् चाहिँ थ्वं लुधंक चाहिँ पूवंकाबी धकाः धइगु अय्‌गुली आतुर जुयाः चाहिँ अय् आशिका यानाच्वंपिं यक्षिणीपिं छपुचः दयाच्वन। आः करुणामयनं चाहिँ वसपोलं छु थुइका बिज्यात धकाः चाहिँ धाल धाःसा थुपिं न्हापा न्हापाया जन्मय् इमिके भिंगु कुशल पिनावःगु दु। थुमित चाहिँ माःगु चाहिँ किसिम हिसाबं इमित चाहिँ यदि उद्धार याये फत धाःसा, इमित बसय् काये फत धाःसा इपिं तरे जुइपिं खः धकाः चाहिँ करुणामयं सीका बीत। उकिं आः इमित चाहिँ लोभ क्यनेमाल। अथे जुयाः चाहिँ कामं आतुर जुयाच्वंपिं यक्षिनीपिन्त चाहिँ लोभ क्यनेया लागि चाहिँ करुणामयं चाहिँ अन शृंगार दीपय् चाहिँ बिज्याःबलय् अति हे ल्यंम्ह पुरुषार्थम्ह हिरो थें च्वंम्ह, थौंकन्हय् धायेमाल हिरो थें च्वंम्ह अयो ल्यंम्ह कुमारया रूप कयाः चाहिँ करुणामय अन बिज्याःगु जुयाच्वन। अले उ थासय् बिज्याःबलय् अन च्वंपिं यक्षिनी फुक्कसियां आहा तसकं ल्वःमन, कामं चाहिँ आतुरपिं, कामं असन्तुष्टपिं, काम गुलय् पुरे जुइ धकाः चाहिँ खिन्न यानाच्वंपिं अयोपिं, ओहो, अति हे ल्यंम्ह, तेज दुम्ह, वीरम्ह, पुरुषार्थम्ह, थ्वं झीयो चाहिँ काम भावयात, झीत असन्तुष्ट जुयाच्वंगु, पू मवनाच्वंगु। ओहो, थुइत चाहिँ संगत यात धाःसा ला झीयो चाहिँ यक्व हे चाहिँ न्ह्यवंनिसें चाहिँ काम वासना पुरा जुइ धकाः चाहिँ इपिं यक्षिनीपिं ल्यूल्यू ल्यूल्यू वयाः यो आशिका याः वल। अले करुणामयनं इपिं यक्षिनी राक्षिनीपिन्त, आसे, हे यक्षिनीपिं, हला, जिं धयो चाहिँ खँ न्यन्यु खःसा जक छिमिगु इच्छा पूवंके फइ, अन्यथा पूवंके फइ मखु। उकिं पहिला जिं धयो नि खँ न्यँ, अले तिनि जिं छिमिगु इच्छा पूवंकाबी धाःबलय् इपिं यक्षिनीपिं, ओहो, आः थयो चाहिँ झीयो चाहिँ यक्व हे न्ह्यवंनिसें चाहिँ पूमवंगु काम वासना पूवंकाबी धकाः चाहिँ धाः। पहिला उयो खँ नि न्यनेमाल धकाः धैर्य यानाः करुणामय धकाः ला मस्यू, इमिसं चाहिँ छम्ह ल्यंम्ह, अति हे तेज दुम्ह, बलवानम्ह, इमित चाहिँ ल्वःम्ह, व जक बिचाः यानाः ज्यू, छपिन्सं धयाबिज्याःगु जिमित खँ चाहिँ छपिन्सं कनाबिज्याहुँ, खँ न्यने, अले लिपा जिमिगु इच्छा नं पूवंकाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। करुणामयनं अन चाहिँ च्वनाच्वंबलय् इपिं यक्षिनीपिन्त कनाबिज्याःगु चाहिँ थ्व हे करुणामययो जगत हितयो ज्याखँयो शीलयो विषयलय् कनाबीत इमित। शीलयो विषयलय् पञ्चशील, अष्टशील, दशशीलयो खँ कनाबीत। हानं त्रिरत्न शरण, बुद्धयो शरणय् वन्यु, धर्मयो शरणय् वन्यु, संघयो शरणय् चाहिँ वन्यु, शरण वनेत चाहिँ गथे यायेमाः, अयो खँ कनाबीत। अले हानं व्रत धर्म, चित्तयात एकचित्त समथ अभ्यास यानाः चाहिँ चित्तयात व्रत यायेगु, इन्द्रिययात दमन यायेगु, अयो खँ कनाबीत। तलंदनियो खँ कनाबीत, अष्टमी व्रतयो खँ कनाबीत, उके फल कनाबीत, जगत सत्त्व प्राणीपिन्त हित यायेगु, चतुर्ब्रह्म विहारयो खँ कनाबीत। ला, मैत्रीयो खँ कनाबीत, करुणायो खँ कनाबीत, मुदितायो खँ कनाबीत, उपेक्षायो खँ कनाबीत। अले इमि चाहिँ यक्षिनीपिनि लोभ आसक्ति थःयो इच्छा चाहिँ पूवंकाबी धाः धकाः चाहिँ अर्थ याः करुणामयनं खँ कनाबियाः बांलाक चाहिँ एकचित्त यानाः धैर्य यानाः न्यनाच्वन। अले करुणामयनं इमिसं, आः जिं कनागु खँ छिमिसं न्यनेगु जक मखु, अभ्यास नं यायेमाः धकाः चाहिँ धयाबीत। अले इमिसं चाहिँ अभ्यास नं यात, पञ्चशीलय् च्वन, अष्टशीलय् च्वन, दशशीलय् च्वन, व्रत दनियो, त्रिशरण वनियो नं ज्या यात। बिस्तार बिस्तारं इमिगु चाहिँ काम आतुरयो, काम तृष्णायो, काम रागयो चाहिँ चित्त परिवर्तित जुयावल, हिलावल। बिस्तार बिस्तारं इमिके दयाच्वंगु चाहिँ आतुर तसकं कामयो आतुर भाव म्हो जुजुं वन, कम जुजुं वन। इमिसं चाहे मचाः। हानं चाहिँ बिस्तार बिस्तारं इमिसं थुइका काल, प्राणातिपातायो चाहिँ शील काःबलय् मेपिन्त स्यानाः नये मत्यः। जितः चाहिँ गयो प्रकारयो चाहिँ जितः दुःख मयः, मेपिं प्राणी नं अथे हे दुःख मयः। उकिं स्यायेगुयो चाहिँ तसकं तःधंगु पाप खः। थथे चाहिँ मेपिनियो प्राण काःबलय् जन्म जन्मान्तरय् थःयो आयु नं चिहाकः जुइ, अकालं मृत्यु जुइ, उमेर मत्यवं सी माली धयो खँ नं थुइका काल। थुइका कयाः ओहो, मेपिन्त स्याये मत्यः। घात चित्त परिवर्जित, इमित स्यायेगु भावना बिस्तार बिस्तारं कम जुयावन। मेपिन्त पालेगु दायेगु सास्ती यायेगु नं मत्यः धयो चाहिँ इमिसं थुइका काल। जुजुं जुजुं करुणामयनं थुलि बोध यानाबीत अन्तिम चाहिँ चौरय् इमिके दु चाहिँ काम तृष्णा पूर्ण रूपं हे मदयाः तसकं बांलाक चाहिँ दशशील पालन याये फुपिं बुद्ध धर्म संघयो चाहिँ परिपक्व चाहिँ जुइक चाहिँ चित्तय् चाहिँ तयाः अभ्यास यानाः चाहिँ इपिं फुक्क हे उद्धार जुयाः फ्वः। करुणामय जिमित उद्धार यानाः चाहिँ जिमि काम आतुरपिं यक्षिणीपिन्त चाहिँ छपिन्सं बांलाक थुइका बीत, जिमिके दुगु चाहिँ काम भाव शक्ति हे मन्त। अथे जुयाः चाहिँ छपिंलिसे भोग याये जिमिसं इच्छा चाहिँ मयाना। हे पुरुष, आः जिमिके चाहिँ स्यायेगु पालेगु चाहिँ अय् चित्त जुयाच्वं, व नं चाहिँ जिमिसं परिपूर्ण रूपं चाहिँ त्वःते धुन धकाः चाहिँ यक्षिणीपिन्सं करुणामय न्ह्यःने बिन्ति याः। थुकथं चाहिँ करुणामयनं विभिन्न रूप कयाः चाहिँ विभिन्न व्यक्तिपिन्त उद्धार याना बिज्याइ। थथे काम आतुरी, कामया चाहिँ आसक्ति दुपिं यक्षिणीपिन्त चाहिँ तरे याना बिज्याःगु चाहिँ बाखंया चाहिँ लिधंसाय् थ्व नित्वाः श्लोक चाहिँ गुरु वज्राचार्य, बन्धुदत्त वज्राचार्यं च्वया बिज्याःगु थुगु चाहिँ व्याख्या जुल। आः अनं मेगु क्वय् वने, मेगु क्वय् 15गू श्लोकय्, विण्मुत्र भूमि कृमि कोटि समुद्भवन्ति, गत्वा च एनम् अलिरूपमनुस्मरन्ति। निस्सारितं घुनघुनाय ददन्ति धर्म, तं पद्मपाणि अलिरूपधरं नमामि। अर्थ छ्याये, विण् धाःगु चाहिँ विण्मुत्र धयागु खिच्व धाःगु खः। भूमि कृमि, वाराणसी धयागु चाहिँ छगू थासय् मलमूत्र, खिच्व अनेक चाहिँ फोहर दुगु थासय् आपालं आपालं सलंस द्वलंद्व लाखौं करोडौं करोडौं चाहिँ अन किमित, दलंमि थें जाःपिं किमित व चाहिँ खिच्वय् चाहिँ दायाः अतिकं गन्ध चाहिँ अन चाहिँ च्वनाः तसकं चाहिँ दुःख सियाच्वन। कोटि समुद्भवन्ति। गत्वा च एनम्, आः करुणामयनं चाहिँ सीकाकाल, थुमि किमित नं न्हापाया जन्मय् चाहिँ भिंगु भिंगु कर्म याना वःपिं, तर चाहिँ छुं विपाकं यानाः जक मलमूत्रय् चाहिँ च्वनीपिं किमि जुयाः चाहिँ जन्म जू। थुमित चाहिँ बांलाःगु खँ न्यंके फत धाःसा थुमि उद्धार जुइ तिनि धकाः चाहिँ गत्वा च एनम्, अले करुणामय अन हे चाहिँ इपिं किमि दुथाय् थासय् बिज्यात। अले गुकथं बिज्यात, अन किमि दुथाय् थासय् कीचातय्त खँ न्यंके माः, थुइके माः, मनू रूप जुयाः ला मजिल। करुणामयनं थुइकाकाल। इमित चाहिँ शब्द न्यंके फुम्ह सु ले धाल धाःसा, अलिरूपमनुस्मरन्ति, अलि धयागु भमरायात धाःगु, भ्रमरा। करुणामयनं इमित थुइकेया लागि बहुरूप न्ह्यागु रूप नं काये फु, बहुरूपधरं नमामि नकतिनि वन। अथें तुं आः भमया रूप कयाबीत। भमया रूप कयाः खिच्वय् मलमूत्रय् फोहर थासय् च्वनाच्वंपिं किमिया चाहिँ छचालं अन ब्वयाः हं। ब्वयाः चाहिँ भमया भाय् थें तुं घुनघुनाय, घुनघुनाय, घुन्न सः वइ छि भमं ब्वल्लाय्। घुनघुनाय धयागु चाहिँ शब्द इमित चाहिँ कयाः उकिया शब्दया दुने तुं चाहिँ नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धयागु चाहिँ त्रिरत्नया चाहिँ शरणय् वनाच्वंगु अय् शब्द नं उच्चारण यानाबियात, निश्चारितं उच्चारण यानाबियात घुनघुनाय शब्द ददन्ति। धर्म तं पद्मपाणि अलिरूपं धरं नमामि। थुकथं चाहिँ किमिपिं कीट जुयाः चाहिँ अय् छाय् जन्म जूवःपिन्त नं घुनघुनाय शब्द पिकनाः भमं रूप जुयाः इमित नं अय् शब्द न्यंकाः अनं चाहिँ तरे यानाबीत इपिं फुक्कं हे मुक्त जुयाः देवभुवनय् देवपुत्र जुयाः जन्म काः वन। अय् चाहिँ रूपं चाहिँ छपिन्सं उद्धार यानाबीत हे पद्मपाणि लोकेश्वर छपिन्त नमस्कार। ला। थुकथं वाराणसीया चाहिँ खिच्व दुगु चाहिँ भूमि थःया चाहिँ कर्मया विपाकं छुं हे मसियाः चाहिँ जन्म जुयाच्वंपिं आपालं आपाः कोटि करोडौं चाहिँ किमिपिन्त नं थुमि किमिपिन्त थुपिं चाहिँ कुशल कर्म न्हापाया यानातःगु दु। थुपिं चाहिँ लिपा तरे जुइपिं खः धकाः चाहिँ सीकाः चाय्काः इमिगु रूपया लागि चाहिँ भमं जुयाः चाहिँ बियात। आः भमं जुयाः वंगु पति ला चाहिँ छि बुंगद्यः चाहिँ थन हःबलय् वसपोल चाहिँ बन्धुदत्त गुर्जुपिन्सं वसपोलत साला कायेत कलश पुजा याना बिज्याःबलय् नं करुणामय भमं रूपय् चाहिँ जुयाः कलशय् बिज्याःगु खः, व नं झीसं न्यनातयागु दु। ला कलश रूप। उकिं भमं रूप चाहिँ जुयाः चाहिँ थन किमितय्त उद्धार यायेत नं वसपोल भमं रूप जुयाः घुनुन घुन्न भमंया चाहिँ झी ब्वयाः चाहिँ आवाज वइबलय् झीसं ताये दु। घुन घुन धयागु शब्द पिकयाः नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय इपिं किमितय्त न्यंकू जुयाच्वन। अले इपिं किमित फुक्क हे खिच्वय् च्वनाः दुःख सियाच्वंपिं फुक्क हे किमितय्सं व घुन घुन धाःगु चाहिँ शब्दय् त्रिरत्नया चाहिँ नाम न्यने मात्रं हे इमित तसकं पुण्य प्राप्त जुल हं। अले पुण्य प्राप्त चाहिँ जूगु कारणं अन च्वंपिं किमित सकलें चाहिँ फुक्कसियां चाहिँ पपू बुयावल हं। अले पपू बुया वयाः उपिं फुक्क हे चाहिँ उरे जुयाः चाहिँ फुक्क हे उरे जुयाः चाहिँ अन चाहिँ मृत्यु जुयाः चाहिँ लिपा चाहिँ देवलोकय् देवपुत्र जुयाः चाहिँ जन्म जूवं। थ्व बाखं हिले धाःसा वसपोल गुरु बन्धुदत्त वज्राचार्यजुं थ्व निपु श्लोक चाहिँ चिना बिज्याः। आः अन चाहिँ 16 ता चाहिँ श्लोकय् झी दुहां वने, पहिलां ब्वना हे। दुर्भिक्षमागतविशाल भवेषु पुष्टिं क्षुत्तृष्णादुःखभयपीडित सर्वसत्त्वाः धान्यादिवृष्टि बहुव्रीहि समृद्धि रत्नं तं पद्मपाणिं कारुणिकं नमामि। दुर्भिक्षमागतविशाल भवेषु, मागध धइगु चाहिँ देशय् दुर्भिक्ष वा मवया हाहाकार जुया नयेगु नं मन्त, त्वनेगु नं मन्त। अय् चाहिँ जुया चाहिँ अन मनूतय् हाहाकार जुल। दुर्भिक्षमागतविशाल भवेषु पुष्टिं क्षुत्तृष्णादुःखभयपीडितं, नये नं मखन, लः त्वने नं मखन, अत्यन्त हे दुःख जुया चाहिँ पीडा चाहिँ जुयाच्वंपिं सर्वसत्त्वाः मनूत। अन चाहिँ करुणामय छःपिं अन बीना धान्यादि वृष्टि आकाशय् तुं चाहिँ च्वना धान्यादि धइगु चाहिँ वा, अन्न, छ्वः, जाकि इत्यादि आकाशय् तुं वा गाय्का बिल। हानं उलि जक मखु, उलिमछि चाहिँ गरिब जुइ धुंकूपिं जुया अनेक रत्न, हिरा, मोती, पन्ना, ध्यबाया चाहिँ वा नं चाहिँ गाय्का बिल। अन च्वंपिं प्राणीपिं फुक्कं हे चाहिँ थःत उलिमछि दये धुंकल दुर्भिक्ष जुया नये मखंगु। आकाशं चाहिँ च्वना अन्न वा गाय्का चाहिँ ब्यूबलय् अन च्वंपिं फुक्क हे चाहिँ सर्वसत्त्वपिं अन च्वंपिं दुःखं पीडित जुयाच्वंपिनि लः त्वना अन्न नया चाहिँ तसकं लय्‌लय्‌ताया तसकं चाहिँ हर्ष जुल। तं पद्मपाणि कारुणिकं नमामि। हे पद्मपाणि लोकेश्वर, थ्व उपरय् करुणा तया बिज्याःम्ह, करुणाया खानि जुयाच्वंम्ह छःपिन्त नमस्कार धकाः चाहिँ थुके चाहिँ धयातःगु। दुर्भिक्ष धकाः मागध धइगु चाहिँ देशय् थुके बाखनय् मागध धइगु चाहिँ देशय् 20 दँ तक वा मवः, 20 वर्ष। 20 वर्ष तक चाहिँ वा मवःबलय् हाहाकार जुल। अन चाहिँ जग्गा जमिन चाहिँ तसकं चाहिँ सुकू गनावन। छुं हे मसल, अन्न मसल, लः त्वनेगु मन्त। थःपिन्सं अन्न थन्के यानातःगु, मुंकातःगु, सञ्चय यानातःगु प्यदँ न्यादँया फुनावन। नयेगु मन्त, हाहाकार जुल, नये पिते धइगु अथे हे खः। वा मवःसिं लः त्वने नं चाहिँ प्यचाल, लः त्वनेगु नं मरु। अथे जुजुं जुजुं 20 दँ तक चाहिँ वा मवःबलय् अन देशय् न्हापा मुंकातःगु अन्न छप्ति हे मन्त, मनूतय् म्वाये ला माल। अथे जुयाः चाहिँ तसकं चाहिँ अन चाहिँ इमि सास्ती जुयाः पीडित जुयाः चाहिँ इमिसं चाहिँ मागध देशय् चाहिँ च्वंपिं खुकुरी ज्वनाः वनाः, तरवार ज्वनाः वनाः वं उइत स्यात, वं उइत स्यात, वं उइत स्यानाः उयु ला वं नल, उयु ला वं नल, हि त्वन। अथे यानाः चाहिँ जीविका इमिसं याये माला वं थ्व बाखनय्। अले थ्व चाहिँ खँ स्यनी, ओहो, करुणामय तसकं नुगः मछिंकाः करुणा तयाः, ओहो, थःम्हं मनूतय्सं थःम्हं थःत स्यानाः नत। नये मखनाः 20 दँ तक हाहाकार जूबलय् आः जि थन मवन धाःसा थःम्हं थः स्यानाः ननं ननं मागध देशय् चाहिँ फुक्क हे मनूत सुचुयावनी। मागध देशय् जनपद शून्य जुइ। अथे जुयानिंतिं जिं वनाः उद्धार याये माल। थुपिं न्हापाया जन्मय् धर्मचित्त दुपिं नं खः। अले थुमित चाहिँ धर्म नं खँ कना वये, उद्धार जुइ खः धकाः करुणामय चाहिँ अन बीनाः मागध देशय् वं उइत खुकुरिं पालाः, वं उइत तरवारं पालाः स्यानाच्वंथाय् आकाशय् चाहिँ बीनाः वसपोलं वा वय्का ब्यू। वसपोलं अन्नया वा वय्का बिल, ध्यबाया वा वय्का बिल, हिरामोती पन्ना गाय्का बिल। अन च्वंपिं ओहो 20 दँ तक हे चाहिँ वा मवयाः नयेगु त्वनेगु चाहिँ मदयाः तसकं हे चाहिँ हाहाकार जुयाच्वंपिं बल्ल चाहिँ लः त्वनेगु नयेगु गाःबलय् थःम्हं थः स्यायेगु चाहिँ त्वःताः अन चाहिँ सः अन्न चाहिँ मुनाः चाहिँ थःगु चाहिँ प्वाः जाय्केगु लः त्वनेगु चाहिँ यात। हानं चाहिँ यक्व हे चाहिँ ध्यबा अन्न असर्फि वा गाः फुक्क मुंकाः थःथाय् तयल, तसकं हे चाहिँ लय्ताल। अले वसपोलं करुणामययात चाहिँ सकसिनं चाहिँ खला जय जयकार यात। अले वसपोलं करुणामयनं अन थाय् लाक हे इमित चाहिँ धर्मया खँ एकचित्त यानाः चाहिँ इमित चाहिँ न्यंके बिल। इपिं फुक्क अले चाहिँ थः सन्तुष्ट जुइ धुंकल। 20 दँ तकया चाहिँ वा मवःसां नं करुणामयनं चाहिँ करुणामयया उपकारक गुणं यानाः चाहिँ इमि चाहिँ थःपिन्त चाहिँ 20 दँ तक नये मास्ति वःगु फुक्क हे पीडा तन। करुणामयसं धाःथें चाहिँ खँ न्यनाः इपिं चाहिँ उद्धार चाहिँ जुल। अले धर्मया नं खँ न्यनाः चाहिँ लिपा कुशल धर्मया चाहिँ इमिसं अभ्यास यानाः इपिं उद्धार जुयाः वन धइगु चाहिँ थ्व बाखं दु। थ्व बाखंया चाहिँ लिधंसाय् थ्व निपु श्लोक वयाच्वंगु जुल। आः अनं चाहिँ झी 17गू श्लोकय् वने। बाराह अश्व कृत्तरूप महाजवेन उत्तुंग येन वणिजं भैराक्षसीभि आस्तीर्णं तं पवनवेग महासमुद्र तं पद्मपाणि जित मृत्युभयं नमामि। अर्थ, हे पद्मपाणि आर्यावलोकितेश्वर करुणामय, छपिन्सं शृंगारद्वीप तिब्बत धइगु थासय् अन बीना बाराह नां जुयाच्वंम्ह वाउँम्ह अत्यंक चाहिँ विशालम्ह तःधिम्ह वाउँम्ह चाहिँ अश्वराज सल, सलया रूप कयाबीत। महाजवेन उत्तुंग येन वणिजं भैराक्षसीभि, अले अन ताम्रद्वीप नं धाः, ताम्रद्वीपय् वनाच्वंपिं व्यापार याये धकाः चाहिँ वनाच्वंपिं 500 बन्जात राक्षसतय्, राक्षसनी लःसिंतय् चाहिँ इमिगु पन्जाय् लाःगु। राक्षसनीतय्सं इमित चाहिँ मौज मस्ती याकाः आनन्दं तयाः आः छन्हुया दिनय् इमित चाहिँ फुक्क राक्षसतय्सं स्यानाः नइगु। अय् भय राक्षसतय् भय लानाच्वं, इमिसं मसियाः अन चाहिँ न्ह्याइपु तयाः आनन्द कयाच्वं। उत्तुंग येन वणिजं भैराक्षसीभि, थथे चाहिँ लःसिंतय् चाहिँ पन्जाय् लाःपिं, अय्‌पिं चाहिँ बन्जातय्त, मस्यूपिन्त, अज्ञानीपिन्त आः अन हे तयातले राक्षसनीतय्सं स्यानाः नइ, इमित रक्षा याये माल धकाः। आस्तीर्ण तं पवनवेग महासमुद्रं तं पद्मपाणि जित मृत्यु भयं नमामि। बराह चाहिँ नां जुयाच्वंम्ह वाउँम्ह सलया रूप कयाः फुक्क अन चाहिँ मृत्यु भयलय् लाःपिं बन्जात फुक्क चाहिँ थःगु म्हय् फ्यतुकाः आस्तीर्ण ब्रह्मपुत्र धइगु चाहिँ खुसियात चाहिँ तरे यानाः पवन वेगं वायु वेग थें आकाशं ब्वयाः महासमुद्र तरे याकाः इमित चाहिँ राक्षसनीतय् चाहिँ मृत्यु भयलय् लाये धुंकूपिं बन्जापिन्त रक्षा यानाबीत हे पद्मपाणि छपिन्त नमस्कार धकाः चाहिँ थ्व श्लोकय् थुकु याच्वन। आः थ्व चाहिँ बाखं ला झीसं स्यू हे स्यू, सिंह सार्थवाह गु जन्म चाहिँ येँया थःबलय् चाहिँ जू धाइ। 500 बन्जापिं चाहिँ मुंकाः सिंहल सार्थवाह लासय् ताम्रद्वीपय् अनेक सामान वस्तुत चाहिँ ज्वनाः व्यापार याः वने धकाः चाहिँ 500 बन्जातत मुंकाः अन बिज्याःगु चाहिँ जुल। अले उगु बखतय् चाहिँ अन च्वंपिं राक्षसीपिं यक्षिनी, यक्षिनी धइगु चाहिँ थःगु चाहिँ शक्ति चाहिँ तसकं बांलाःम्ह अप्सरा थें ज्वंगु यौवन रूप नं काये फु। अले इमिगु चाहिँ स्वभाव चाहिँ घात चित्त, मेपिन्त स्यानाः लाइ नयेगु। अथे जुयानिंतिं चाहिँ थथे वःपिं बन्जापिन्त इमिसं अप्सराया चाहिँ रूप क्यनाः तसकं मोह यानाः कामासक्ति यानाः थः भाःत थें चाहिँ नालाः थःथःगु दरबार थें दाःगु झन छेँ दु इमि। अले व दरबार थें चाहिँ जाःगु छेँ यक्व हे चाहिँ क्वथात दइ। नयेगु नं फुक्क हे परेपुरे जूगु क्वथात, धाःधाःबलय् धाःधाःगु नयेगु अय् चाहिँ फुक्क हे चाहिँ दु। अय् थासय् चाहिँ मोज मस्ती याकाः 500 लःसिंतय्सं हे 500पिं बन्जात बसय् कयातःगु। अले इपिं नेपालं चाहिँ वःपिं बन्जात नं ओहो, झीगु जीवनय् आःतक थ्व न्ह्याइपु थ्व ला गुबलें मवःनि पासा। गुलि जक चाहिँ बांलाःम्ह मिसा, हानं अय् बांलाःगु दरबार थें जाःगु छेँ, झी अय् चाहिँ खला नेपालय् चाहिँ थ्व छेँ दु हे मखु, अय् दरबारया छेँ झीत भाःत थें यानाः चाहिँ तयातल। छुं नं ज्या यानाः चाहिँ झी नयेमाः, यःथें नये दु, छु नये धाल धाःगु तक हे पुरे यानाच्वनीच्वन। ध्यबा माल धाःसा ध्यबा पुरे यानाच्वन। ओहो पासा, झी ला स्वर्गय् वइगु थें जुल, देवपुत्रय् थ्यंगु थें जुल। इमिसं मस्यू, इपिं राक्षसत। छन्हु चाहिँ इमित स्यानाः नइतिनि, क्वँय् तक हे बाकि तइ मखु धकाः इमिसं मस्यू। इमि ला मोज मस्तिं चाहिँ ओहो का मिसा नं दु, नयेत्वने नं दु। हानं धाःधाःथाय् चाहिँ चाःहिकातल इमित। उद्यान बगैँचाय् चाहिँ चाःहिकाः हे इमित चाहिँ छि चाहिँ थन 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 जुल, उखें थुखे चाःहिले थें ला। अनेक थासय् गन वन धाल, पुखुली वन धाःसा पुखुली, तडाग हला, रमणीय स्थानत अय् चाहिँ चाःहिकातःबलय् ला स्वर्ग थें। आः करुणामयनं चाहिँ वसपोल आर्यावलोकितेश्वर करुणामयनं इपिं बन्जापिन्त खंका बित। ओहो, थुपिं मोहित जुयाच्वंपिं बन्जापिं राक्षसनी 500पिं पन्जाय् लात। थुमित चाहिँ उद्धार यानाः चाहिँ खँ मकन धाःसा ला छन्हुया दिनय् 500पिं बन्जातय्त हे थुमिसं चाहिँ स्यानाः चाहिँ भक्ष्य यानाः चाहिँ क्वँय् बाकि मतसे चाहिँ थुमिसं नइतिनि धकाः चाहिँ सीकाः करुणामयनं चाहिँ सिंह सार्थवाह सहित 500पिं बन्जापिन्त चाहिँ करुणा चित्त चाहिँ उत्पत्ति याना। उके मध्ये नायः जुयाच्वंम्ह सिंहल सार्थवाह ग्यनाच्वंगु चाहिँ क्वथाय्, उ टाइमय् चाहिँ बिजुली मत धइगु मरुनि, 4 बजे चाहिँ च्याका तइ। मतय् चाहिँ करुणामयनं दर्शन बिल। सिंहल सार्थवाह दरबार थें जाःगु छेँ लःसिं नापं द्यनाच्वंगु दु। लःसिं धकाः मस्यू, यक्षिनी धकाः मस्यू, अति हे बांलाःम्ह अप्सरा मिसा आनन्दं द्यनाच्वं। उ हे चाहिँ च्यानाच्वंगु मतय् फ्यार्र फ्यार्र चाहिँ मत सनाहल, मत न्हिलाहल करुणामयनं। करुणामय उके चाहिँ दुब्यू। मध्यरात अयो चाहिँ चान्हय् सुं हे दु मरु क्वथाय्, थथे चाहिँ सुं न्हिलाहःगु, सिंह सार्थवाह द्यनाच्वंम्हय्सित ग्यात, नापं चाहिँ लःसिं द्यनाच्वंगु दु, मस्यू। दनाः चाहिँ स्वःबलय्, थ्यंक चाहिँ स्वःबलय् गन न्हिलाहःगु स्वःबलय् मत न्हिलाहःगु। भतिचा ग्यात, ग्याःपोलय् ल्हाः निपां नं बिन्ति यानाः, भो चाहिँ आकन मतय् छपिं सु बिज्यानागु खः धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् करुणामयनं चाहिँ मतय् चाहिँ दर्शन बियाः, भो सिंहल सार्थवाह, छिपिं चाहिँ बनिजात नेपालं चाहिँ व्यापार याये धकाः चाहिँ थन वल। छिपिं चाहिँ थन च्वंपिं मिस्तय्त अप्सरा थें देवपुत्री थें खनाः तसकं लय्तायाः आनन्द कयाः चाहिँ स्वर्ग थें धकाः चाहिँ छिमि म्हिता जुल जुल। इमिसं याकातःगु भोगय् आनन्द कयाः चाहिँ सुख तायाः चाहिँ च्वन। छिमिसं मस्यू, इपिं राक्षसिनी, यक्षिनी। मेपिन्त स्यानाः नयेगु स्वभाव, लाइ नयेगु स्वभाव, अय्लाः थ्वँ त्वनेगु स्वभाव, कामातुरीया स्वभाव। इमिसं चाहिँ छिमित चाहिँ अवश्य चाहिँ छन्हुया दिनय् स्यानाः नये तिनि, थ्व छिमिसं चाहिँ सुनां हे मस्यू। सिंहल सार्थवाह, छं सहित मेपिं बन्जापिन्त चाहिँ बचय् यायेगु चाहिँ जिम्मा छंगु धकाः चाहिँ धाःबलय् सिंहल सार्थवाह थारा न्हुल, ओहो, जिमिसं ला मस्यू, हे प्रभु, जिमिसं ला मस्यू, जिमि ला चाहिँ तसकं चाहिँ बांलाःपिं मिसा धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ थन च्वनाच्वना। जिमित यःथें चाःहिकातल, यःथें चाहिँ नकातल, दरबार थें जाःगु छेँ, धाःधाःगु अन्न पुरे जू, धाःधाःगु वस्त्र पुरे जू, अनेक चाहिँ छित ध्यबा बियातल। अन पुखुलिइ पुखुलिइ चाःहिके यंकी, बगैँचाय् चाःहिके यंकी, पहाडय् चाःहिके यंकी, गयो न्ह्याइपुसे मसिल। करुणामयनं, हः का। आः छिमिसं स्व, जिं चाहिँ धाये, इमिसं अवश्य छन्हु दिनय् चाहिँ स्यानाः नइतिनि। यदि चाहिँ जिं धयागु खँ पत्याः मजूसा, न्हापा न्हापा नं चाहिँ थथे हे चाहिँ वःपिं पुरुषत मेपिं मिजंत नं इमिसं स्यानाः नये धुंकूगु दु। थन चाहिँ थुलि थुलि लँ वनेमाः, थुलि वनाः, थल वनाः, थन्थाय् थ्यन ला, न्हापा हे अथे हे चाहिँ मनूत छथ्वः बसय् लाकाः इपिं फुक्क हे स्यानाः नयाः बाकि जूगु क्वँय् क्वँय् मुंकातःगु छगू थासय् दु का। छं चाहिँ स्वः वनेगुसा, हे करुणामय अन बिज्याहुँ, करुणामय, सिंहल सार्थवाह अन बिज्याहुँ, छं पासापिन्त नं ब्वना यंकि, अन दु धकाः चाहिँ धाल। का नि जिं धाये धुन, आः सिंहल सार्थवाह, छिमि चाहिँ धन्दा काये मते, छिमित रक्षा यायेत हे झी वयाच्वनागु खः। हे सार्थवाह, थनिं कंस खुन्हु ब्रह्मपुत्र धइगु चाहिँ खुसिया सिथय्, अन फियो मैदान, खुसिया सिथय् चाहिँ फियो मैदान दु। अन मैदानय् चाहिँ जि अत्यन्त तःधिम्ह, छिपिं 500 बन्जात क्वबिइ फुम्ह सलया वाउँगु सल, ब्वसल, पपू दुम्ह सल जुयाः अन फि म्हिताच्वने। अले छं चाहिँ 500पिं बन्जात मुंकाः नं चाहिँ अन वा। अन वयाः जितः चाहिँ न्यँ, वनेगु खः ला, वनेगु खः ला धकाः न्यँ, जिं खः धकाः धाये। छिपिं फुक्क हे चाहिँ बन्जात उखे च्वँ। जिं ब्रह्मपुत्र खुसि तत्काल नं चाहिँ वायु वेगं चाहिँ अन चाहिँ तरे यानाः छिमित चाहिँ तरे यानाबी, नेपाः थ्यंकाबी धकाः चाहिँ धयाबिज्यात। अले अले चाहिँ धयाः चाहिँ माःगु खँ धयादिसेंलि करुणामय अनं चाहिँ मतय् स्वथः मरयावन। चच्छिं न्ह्यः मवः सिंहल सार्थवाहया, ओहो, गय् जक मसिल जिमिसं स्व, जिमि ला तसकं बांलाःपिं मिस्त धकाः चाहिँ जिपिं चाहिँ भुले जुयाः चाहिँ च्वना। ओ थुपिं राक्षसीपिं, तत्काल हे चाहिँ झी पासापिं नापलाये माल धकाः चाहिँ धयाः कन्हय् खुन्हु चाहिँ सुथ न्हापनं आः भतिचा लिबाक जुल ला चाहिँ नापं च्वंम्ह चाहिँ व मिसा द्यनाच्वंम्ह लःसिं व नं चाहिँ दना वइ। खला, उइत ला धाये मजिल, वं सीकल ला का दना वनाः चाहिँ पासापिं नापलानाः नेपालय् ल्याहां वनेगु खँ ल्हाना वल। का थुमित बाकि तये मजिल धकाः कन्हय् चाहिँ ज्यान कयाः स्यानाः नइ। उकिं वं मसीक वनेमाल, वं मदंवं वनेमाल धकाः 4 बजे, 4:15 बजे ई जुइमाः, अन थाय् जक चाहिँ दनाः फुक्क हे पासापिन्त चाहिँ खबर याना। भो पासापिं, मखुति जुल नि, झीसं गुपिं चाहिँ तसकं बांलाःपिं अप्सरापिं धकाः चाहिँ झीसं भाःपिया गु मिस्तय् चाहिँ झी बसय् लानाच्वन, इपिं फुक्क हे चाहिँ यक्षिणीपिं, ल्हाइ नइपिं, अय्‌लाः थ्वँ त्वनीपिं, कामातुरिपिं, इपिं धात्थें चाहिँ अप्सरा मखु। जितः चाहिँ करुणामयनं मतय् दर्शन बिल। अथे जुयाः चाहिँ करुणामयनं धया बिज्याःथें वसपोल चाहिँ झीत बचय् यायेत बिज्याःगु खः। वसपोल बराह नाम चाहिँ वंम्ह अश्वरूप चाहिँ जुयाः चाहिँ ब्रह्मपुत्र नदी चाहिँ च्वनाच्वनी। अन झी चाहिँ उके च्वनाः चाहिँ ब्वया वनेमाःगु दु। उलिं बन्जाःतय् ला पत्याः मजू। अयो बांलाक चाहिँ तयातल, गयो चाहिँ झीत चाहिँ वचन व्यवहार नं बांलाः, धात्थें खः ला धकाः। खः, नु जिं क्यना, करुणामयनं जितः चाहिँ धया बिज्याःगु दु। न्हापा चाहिँ थथे चाहिँ गनं वःपिं मनूतय्त स्यानाः क्वँय् क्वँय् जुइक चाहिँ नयाछ्वःगु दु धकाः चाहिँ धाल। धाःवंबलय् खः, क्वँय् क्वँय् धुंक मुनाच्वन। हानं भतिचा चाहिँ उखे चाहिँ वंबलय् हानं न्हापा अथे वःपिं बन्जाःत चाहिँ छगू जेलय् कुनातः वं। अले कुनातःथाय् चाहिँ अन चाहिँ थ्यन। अले कुनातःथाय् थ्यंबलय् अन च्वंपिं मनूतय्सं नं, भो बन्जाःपिं, छिपिं बचय् दु नि, जिपिं राक्षसनीया पन्जाय् चाहिँ लाना, आः जिमित चाहिँ थन जेलय् कुनातल। जिमित अवश्य छन्हु चाहिँ स्याना नइतिनि, छिपिं जूसां नं बचय् जुयाहुँ धकाः चाहिँ धया वंबलय् फुक्क हे बन्जाःतय् पत्याः जुल, ओहो, खः का का। स्व का, झी ला मखु हे चाहिँ थथे पन्जाय् लात धकाः चाहिँ इपिं का अय्सा कंस झी, इपिं चाहिँ द्यनाः सुतुक्क चाहिँ इमिसं चाहिँ न्ह्यलं मचाःनि इलय् थःत चाहिँ ज्वनेमाःगु चाहिँ फुक्क हे चाहिँ प्वःपी फुक्क हे अथे चाहिँ ज्वनाः ब्रह्मपुत्रय् खुसि वये धकाः चाहिँ फुक्क चाहिँ सल्लाह यानाः फुक्कं चाहिँ थःथःगु थासय् लिहां बीत। लिहां बियात। अले लिहां बियाबलय् आः सुथय् चाहिँ 6, 6.5 घण्टा चाहिँ जल जुइ। सिंह 60 बार नं चाहिँ लिहां वल। लिहां वःबलय् चाहिँ अले नापं द्यनाच्वंम्ह अले लसिं रूपी चाहिँ अप्सरा इमित न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय्, "भो स्वामी, छाय् गन बिना? म्ह ख्वाउँसे च्वं। छाय् जिमिसं उभ्याचं चाःहिका तयागु दु, छाय् अले बिया?" "मखु, पलख चाहिँ न्ह्यः मवया, सुथय् चाहिँ चाःहिला वयागु खः" धकाः चाहिँ धयाः उइत चाहिँ त्वःतल, अथे तल। अले कंस खुन्हु चाहिँ करुणामयनं धया बिया थें सकल न्यासःपिं बन्जाःपिं थःथः ज्वनावंगु सामान मुंकाः ब्रह्मपुत्र चाहिँ खुसि सिथय् चाहिँ इपिं चाहिँ फुक्क हे बन्जाःत थ्यंकः वल। उगु बखतय् चाहिँ थ्व हे करुणामय बराह नाम जुयाच्वंम्ह अश्वरूप वाउँम्ह चाहिँ सल जुयाच्वंम्ह वसपोलं चाहिँ इपिं फुक्क हे बन्जाःपिन्त चाहिँ थःगु म्हय् तयाः आकाश मार्गं ब्वःसल जूसेंलि चाहिँ ब्रह्मपुत्र नदी खुसि तरे यानाः राक्षसनीतय् चाहिँ मृत्यु भयलि, अकाल मृत्यु भयलि लाःपिं बन्जाःपिन्त रक्षा याना हल धकाः धइगु चाहिँ बाखं सिंह 60 बाःया जातकय् वइच्वंगु खः। व हे बाखंया चाहिँ लिधंसाय् बन्धुदत्त गुरुं चाहिँ च्वया बियागु निपु स्तोत्रया अर्थ थ्व जुल। आः झी 18 तालय् थ्यन। 18 ताःया श्लोक ब्वना हे, "त्रैधातुकं तव स्मरामि विमुक्तिदुःखं नानासमाधिपरिपूर्ण विचित्रमग्नं त्वं रोमकूप निवसन्ति अनेकसत्त्वा तं पद्मपाणि भयनाशकरं नमामि।" आः थुकिया हे करुणामय, हे पद्मपाणि लोकेश्वर, छपिन्त त्रिधातुक झीयो चाहिँ सत्त्व प्राणीपिं स्वंगू धातुलय् च्वनाच्वंगु दु। झी काम धातुलय् च्वनाच्वन, मनुष्यगण देवलोक। अथें तुं चाहिँ रूपलोकय् च्वना बियापिं दु, अरूपलोकय् च्वना बियागु दु। झीयो चित्त चाहिँ जम्मा स्वथि, जम्मा चाहिँ स्वथिलय् वने फु, कामलोक, रूपलोक, अरूपलोक। जम्मा चाहिँ त्रिधातुलय् थुलि हे दु। त्रिधातुलय् च्वंपिं फुक्क प्राणीपिन्सं तव स्मरामि, छपिन्त स्मरामि धइगु लुमंका च्वन। थथे चाहिँ काम धातु, रूप धातु, अरूप धातुलय् च्वंपिं गुलि नं प्राणीपिन्सं चाहिँ छपिनियो चाहिँ गुण, छपिन्त चाहिँ लुमंका च्वन। इपिं फुक्क विमुक्ति दुःख, संसारय् च्वंगु फुक्क दुःखं मुक्त जुयाच्वन, विमुक्ति। छपिन्त लुमंके मात्रं हे संसारय् वइगु हरेक प्रकारया दुःखं चाहिँ मुक्त जुयाच्वन। नाना समाधि परिपूर्ण, छपिन्त लुमंगु कारणं यानाः चाहिँ इमि सत्त्व प्राणीपिन्सं फुक्क चाहिँ नाना प्रकारया जम्मा 64गू समाधि धाःगु दु। उलि चाहिँ समाधि नं चाहिँ परिपूर्ण चाहिँ जुइक याये फयाः चित्तयात समाधिस्थ यानाः चाहिँ आनन्द सुखपूर्वक चाहिँ विचित्र मग्न, आनन्द सुखं चाहिँ तये फयाच्वन। त्वं रोपकूप निवेशन्ति, हे करुणामय, छपिं सकल सत्त्व प्राणी रोमरयु चाहिँ सँ चिमिसँ धाउ, सँ चिमिसँ प्वाः पट्टिं चाहिँ छपिं चाहिँ बिनाच्वन। फुक्क हे सत्त्व प्राणीपिनियो चाहिँ रोमकूप निवसन्ति, फुक्क हे चाहिँ सँ चिमिसँ पट्टिं चाहिँ सत्त्व प्राणीपिनियो चाहिँ अन थासय् चाहिँ बिना फुक्क हे प्राणीपिनियो भय नाशकरं नमामि, फुक्क हे अन च्वंपिन्त चाहिँ अनेक प्रकारयो भय वइ दु। अनेक प्रकारयो भयत चाहिँ छपिन्सं नाश याना बिनाच्वन। थथिं जाःम्ह करुणामय छपिन्त चाहिँ जिं नं नमस्कार। आः थ्व बाखलं वयाच्वंगु ला मखु, थ्व खालि करुणामययो प्रशंसा याना। ला फुक्क हे चाहिँ त्रिधातुकलय् च्वंपिं फुक्क हे चाहिँ प्राणीपिन्सं छपिन्त लुमंके मात्रं हे चाहिँ थःके दुगु फुक्क हे चाहिँ दुःखयात विनाश याये फत, फुक्क हे समाधि नं च्वने फत। अले छपिन्सं चाहिँ फुक्कसियो चाहिँ सत्त्व प्राणीपिनियो चाहिँ सँ चिमिसँ पट्टिं, प्वाः पट्टिं चाहिँ बिना इमिगु भयत फुक्क नाश याना बिनाच्वन धकाः चाहिँ धाउ 18 नम्बरयो श्लोकयो व्याख्या जुल का। आः वल चाहिँ झीके 19 नम्बर, 19गू। नानाभयानि तव नाममनुस्मरन्ति राजस्य दण्डभय राक्षस चौरभूतै नद्यापि मार्गहत कन्दर च अग्निदग्धं तं पद्मपाणि अभयञ्च ददं नमामि। आः थ्व 18 नकतिनि कन्हय्यो उके इन्तु हे छकूचा अप्वः, उके अप्वः व्याख्या जुल का हला। आः छपिन्त चाहिँ लुमंके मात्रं, छपिनियो करुणामयत स्मरण याये मात्रं चाहिँ सकल सत्त्व प्राणीपिनियो चाहिँ गयो गयो चाहिँ भय तरे जुयावनी ले धकाः चाहिँ थुके स्पष्ट यानातःगु दु का। नाना भयानि तव नाममनुस्मरन्ति, छपिनियो चाहिँ नाम, करुणामययो नाम लुमंके मात्रं हे, करुणामययो नां काये मात्रं हे नाना भयानि फुक्क प्रकारयो भय फुक्क हे मदया वनाच्वन सत्त्व प्राणीपिनि धकाः चाहिँ थ्व धाउ। आः छु छु भय ले धाःबलय् राजस्य दण्ड भय, राजस्य दण्ड भययो चाहिँ झीयो जीवनय् अनेक किसिमया चाहिँ कुकर्म यात, न्हापायो पाप कर्म चाहिँ जुजुयोपाखें भय वयेय। थःगु चाहिँ पाप याःगु जुइमा अथवा आरोपित मयाःसां नं अनेक प्रकारयो भय वयेय, जुजुपाखें चाहिँ वया पुलिसं ज्वं वया जेलय् कुनियो। थःम्हं यानागु हे मखुयो पाप नं भग फल याये माले, याये माःसां या मेपिन्त स्यात, मेपिन्त दाल, ल्वाना जुल, मेपिनियो खुया जुल, लुटे यात धाल धाःसा पक्का हे चाहिँ जुजुं ज्वं वइ। अले व बाहेक चाहिँ गुलें गुलें थःयो कर्म विपाकं न्हापा चाहिँ न्हापायो जन्मय् थःम्हं अपराध हे मयाः मेस्त खुँ पाः याना वयो दइ। अपराध हे चाहिँ मयाःपिन्त चाहिँ छुं पेसां दोष बिया वयो दइ। अयो कारणं यानाः थु जन्मय् नं छुं मयाःसां नं जुजुं चाहिँ ज्वंके हे यः। ला अयो प्रकारयो चाहिँ दण्ड चाहिँ भय अयो वल धाःसां नं चाहिँ अयो फुक्क भयत चाहिँ छपिन्सं नां लुमंके मात्रं हे चाहिँ उइ राजभय तनावन। राक्षस भय हं गुलें गुलें नं आः राक्षस धयो थौंकन्हय् जक खन फन्त ला न्हापा ग्यानापुगु रूप, लाहि नइपिं, अत्यन्त बलमानपिं, मनू स्याना प्राणी स्याना नइपिं। लँय् वनेबलय् गनं वनेबलय् राक्षस चूला धाल धाःसा का जिगु जीवन फुत। राक्षसतय्सं चाहिँ ज्वनी, ज्वनाः छ्वः वनाः बँसुनाः स्याइ, अन हे चाहिँ चकला, अन चाहिँ झीसं ला हि लिकयाः राक्षसतय्सं नयो। आः गन चूला वइ, गन चूला वइ, हला, गन चाहिँ आः थःपिनि न्हिथं नयेत ज्या याः वनेबलय् चाहिँ लँय् वने हे माल। अयो चाहिँ राक्षसयो चाहिँ भय वइबलय् नं हे करुणामय छपिनियो चाहिँ नाम लुमंके मात्रं हे अयो राक्षसयो भय नं मदयावनी। धाःबलय् राक्षस चाहिँ वःसां नं वयाच्वं जूसां राक्षसं झीत खनी मखु, झीत चाहिँ अयो भय तरे जुयावनी धकाः चाहिँ धाःगु जुल। अले मेगु भय चौर भय हं, चौर भय झीयो जीवनय् धन सम्पत्ति खुया यंकी। हला, अनेक चाहिँ खुँतय्सं दुःख बियु दु। छेँ दुने वयाः लुटे यानाः काः वयो चाहिँ दु। अयो प्रकारयो चाहिँ खुँयो बिगि बिगि जुयो दु। अथे जूबलय् चाहिँ थःपिन्सं कमाय् यानातःगु अन्न धन चाहिँ गथे यानाः बचय् याये, गथे यानाः चाहिँ सुचुका तये, अयो चाहिँ झीत थाकु। का प्याहां मवंसिनं गन प्याहां मवन्यु, अयो चाहिँ खुँतय् भय वयो दु। गुलि तालं वयाः चाहिँ सन्यु। अयो भय वइबलय् नं चाहिँ आः चच्छि चच्छि न्ह्यः मवइ, थौं खुँ खुया यंकि ला, वं खुया हइ ला, लुटे याइ ला, मेपिन्सं लुटे याइकि छ्वया हइ ला, अयो ग्याः चाहिँ त चौर भय धाइ। हे करुणामय, सकल प्राणीपिनि थथे चौर भय वइबलय् नं छपिनियो नां लुमंके मात्रं अयो चौर भय, खुँयो भय नं चाहिँ उयो चाहिँ तनावनाच्वन। अले भूतैः, भूत भय धकाः धयागु दु। भूततय्‌सं नं चाहिँ बलवानपिं इपिं भूतपिं, इमिसं चाहिँ झीत चाहिँ छु छु चाहिँ दुःख बियः, भूततय्‌सं ला ज्वनियः, भूतं ज्वनला अनेक प्रकारया झीत चाहिँ रोग जुइयः, छु छु जुइयः। अयो भूतपाखें वःगु भय नं चाहिँ छपिनियो नाम नां लुमंके मात्रं नं उयो भूतयो भय नं चाहिँ तरे जुयाच्वन, नाश जुया हे वनी। उइत चाहिँ भूतयो भय नं ज्वनी मखुत। नद्यापि हं, हानं चाहिँ व जक मखु हं, झीत लःयो चाहिँ भय दु हं, हला, लःयो भय, लःयो चाहिँ भय वइबलय् बाढी पहिरो, आः झीयो छेँ गन लानाच्वनी, गन लानाच्वनी ला बाढी पहिरो, आः झीयो काठमाडौं उपत्यकाय् जकं लःयो भय धयो चाहिँ काचाक्क मरु, मखु ला, झीत चाहिँ छुं अथे चाहिँ मरु। आः मेथाय् मेथाय् वइपिं ला बाढी पहिरो वयाः चाहिँ चान्हय् द्यनाच्वंगु छेँय् चाहिँ छक्कां चुइकाः थःपिं नं चाहिँ चुइकः यंकाः चाहिँ थःयो प्राण वनियः। अथे जूगु नं चाहिँ झीसं यक्व हे समाचारय् न्यना। उकिं चाहिँ गुलिस्यां चाहिँ खुसि सीथें थःयो चाहिँ कर्म विपाकं खुसि सीथें छेँ दनाः मेथाय् जग्गा जिग्गा मरु। अन दयाच्वनीपिनि इमि लःयो भय दु। हुबलय् चाहिँ छगू साल चाहिँ तसकं चाहिँ वा वल धकाः चाहिँ धाल धाःसा ला थःयो छेँ नं चुइकः यंकी, कबाय् यानातःगु सम्पत्ति नं चुइकः यंकी, थःपिनियो प्राण नं नाश जुइ। अयो चाहिँ लःयो भय आदि चाहिँ दुगु चाहिँ अयो दँ चाहिँ छपिनियो चाहिँ नाम, छपिनियो नां लुमंके मात्रं हे अयो भय, लःयो भय, वायुयो भय, वाफय्‌यो भय, अयो चाहिँ फुक्क हे भय, लँयो भय, अयो नं फुक्क हे चाहिँ निवारण जुयाच्वन। चाग्निदग्धं, हानं चाहिँ मियो भय दु हं। अग्निदग्धं, मि नयाः चाहिँ छ्वयाः छेँ छक्कां भस्म जुइयः। थःपिं नं फुक्कं प्राण वनियः, थःपिं फुक्कं नं वनियः चाहिँ मियो भय। आः झीसं न्यना उखुन्हु चाहिँ खला, अन क्यालिफोर्निया चाहिँ जंगल छुयाः 5 ला 6 ला तक, अन अस्ट्रेलिया चाहिँ जंगल छ्वल, 5 ला 6 ला तक चाहिँ मि स्याये मफु, गुलि चाहिँ मनूत सित, गुलि जनावर सित, गुलि पशुपंक्षी चाहिँ सिनावन, अयोत मियो भय धकाः चाहिँ धाइ। अयो मियो भय काये माःथाय् चाहिँ जन्म जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिनि मि च्यानाः चाहिँ वइ ला। थन तराई तराईलय् चाहिँ अयो चाहिँ झुपडी चाहिँ जाःगु छेँ दु, अन चाहिँ बर्खाकालीनय् थौंकन्हय् इलय् मि चाहिँ छ्वल धकाः चाहिँ धाल धाःसा ह्वार्र थःपिं छेँय् च्यानावनियो। थःपिन्सं कमाय् यानातःगु फुक्क हे अन्न ध्यबा फुक्क हे खत्तम हे चाहिँ जुइयो, थःपिनि प्राण नं वइयो। अयो भय थाय् लाः। अयो भय नं हे करुणामय, छपिनियो नां लुमंके मात्रं अयो भय नं चाहिँ तरे जुयावन। तं पद्मपाणिं अभयञ्च दनं नमामि, थुकथं चाहिँ फुक्क हे प्राणीपिन्त अनेक प्रकार वयो भयपाखें निवारण याना बिज्याःम्ह, अभय वर बिया बिज्याःम्ह, मुख्यस्यां छुं हे धन्दा मदय्क धन्दा नाश याना बिज्याःम्ह हे पद्मपाणि लोकेश्वर छपिन्त चाहिँ नमस्कार। 19। आः हानं चाहिँ मेगु भय थप यानाः चाहिँ तया 20औं श्लोकय्, व्याघ्रभयं खगपिशाचश्च डाकिनीनाम् आपत्सु व्याधि बहुकुष्ठ वियोगदुःखं वैराग्यक्लेश बहु आपद नाशयन्ति तं पद्मपाणिं भयनाशकरं नमामि। हे करुणामय, छपिन्सं थुलि जक भय मखु, खला, उलि जक भय मखु, मेमेगु भय नं चाहिँ निवारण याना बिज्याःगु दु। छपिनिगु चाहिँ नाम काये मात्रं हे, छपिन्त लुमंके मात्रं हे। छु ले धाःसा व्याघ्रभय, झी गुलें गुलें चाहिँ झीगु जीवन यापन याःबलय् जंगलं जुइमालीया व्याघ्र धाःगु धुँया भय, धुँ वल धायेवं ला, धुँ खन धायेवं ला थःत क्वक्वय् वान्यनाः स्यानाबी। अथे जुयाः चाहिँ जंगलया लं जुइमाःपिं न्हापायापिनि व्यापारीतय् अन जुइमाःपिनि धुँ वइ ला, भालु वइ ला, चितुवा वइ ला, भय काकां जुइमाः। हे करुणामय, जंगलं चाहिँ जुयाच्वंपिं छपिनिगु नाम स्मरण याये मात्रं नं उयो व्याघ्र भय चाहिँ आनन्द रूपं नाश जुल। छुं जुयाः अय् थासय् धुँ हे वल धाःसां नं धुँ चाहिँ उइत खनी मखु। धुँ मखंसे उइ धुँ माःथाय् वनी, उइ चाहिँ थःगु ज्या पुरे जुयाः वइ, धुँया भय तरे जुइ। अथें तुं खगभय, आकाशं वइगु भय, अनेक भयत दु हं। अयो भय नं चाहिँ करुणामय छपिन्त चाहिँ लुमंका च्वंम्हय्सिया आकाशया भय नं तरे जुयावनी हं। हानं पिशाच धइपिं दु, अति अदृश्य धकाः चाहिँ धाइ, झीसं काचाक्क ला खंके फइ मखु। पिशाचया चाहिँ झीत भय वइगु दु। अनेक हे पुन पाना हइगु, छकलं चाहिँ प्वाः स्यायेगु, छ्यं स्यायेगु, ल्वःमं ख्वाःमं चाहिँ जुइगु, पिशाचया भय वल ला चाहिँ तसकं तसकं प्वाः स्यायेगु। अयो पिशाचया भय वइगु दु, पुना हइगु दु। अयो भय नं फुक्क हे करुणामय छपिन्त लुमंके मात्रं हे प्राणीपिनि अयो भय नं चाहिँ नाश जुयाच्वन। डाकिनीनां भय, हानं डाकिनी धकाः चाहिँ दु, आकाशय् ब्वया जुइपिं, अय्‌पिन्सं चाहिँ अनेक प्रकारया थःपिनि कुविद्या प्रयोग यानाः मनूतय्‌त स्यंका बियः। अनेक प्रकारया चाहिँ रोग जुइय, कलह जुइय, ल्वापु जुइय, अय्‌म्ह भय, अय् चाहिँ भय वःसां नं हे करुणामय छपिन्त चाहिँ शरण तयाः लुमंकाच्वंम्ह प्राणीया अय् भय नं चाहिँ निवारण जुयाच्वन। आपद विपद, आपदसु हानं चाहिँ तसकं तःधं आपद वयेय चाहिँ झीत अनेक अनेक प्रकारं थःगु जीवनय् आकुल व्याकुल चाहिँ जुयाय छु याये छु याये ला अय् वयेय अय् भय फुक्क नं चाहिँ छपिन्त लुमंकी मात्रं नं अय् भय आपद विपद वयाच्वंम्हय्‌सिनं अय् भय नं चाहिँ निवारण जुयाः याउँक आनन्द चाहिँ जीवन हनाच्वन। व्याधि बहु कष्ट वियोग दुःखम्, हानं व्याधि धइगु रोगयात धाः, अनेक प्रकारया रोग दु। बुद्ध भगवानया पालय् शास्त्रय् 98 प्रकारया रोग दु धकाः चाहिँ धयातःगु दु। आः थौंकन्हय् वयाः न्हू न्हू रोगत चाहिँ वइच्वन खला। आः झी थौंकन्हय् चाहिँ भाइरसया चाहिँ भय अय् वयाच्वन। हे करुणामय, अनेक प्रकारं चाहिँ रोग जुइगु चाहिँ भय चाहिँ मनूतय्‌त जुयाच्वनीगु खः। ततःधंगु रोग वइ ला। बहु कुष्ठ, हानं कुष्ठ रोग चाहिँ जुइगु। म्हय् चाहिँ तसकं चाहिँ लाय् चाहिँ गरगर चाहिँ जुइक चाहिँ कुचुकुचु चाहिँ दना वयाः पतिं मदया वनीगु, तुतिइ वइगु कुष्ठ रोग चाहिँ महारोग धकाः चाहिँ धाइ। अय् चाहिँ जुल ला समाजय् फुक्कसिनं नं घच्चाफुचाय् थी हे चाहिँ घचाया अय् चाहिँ दु चाहिँ महापापी रोग धकाः चाहिँ धाइ। अय् नं तःधंगु भय वइगु खः। अय् रोगया भय वइगु चाहिँ पति नं छपिन्त लुमंके मात्रं नं चाहिँ निवारण जुयाः व सत्त्व प्राणीया आनन्दं चाहिँ चित्त विहार यानाच्वन। वियोग दुःख, हानं चाहिँ थ्व प्राणीपिन्त संसारय् च्वंतले चाहिँ थः यःपिं लिसे बाय् मालिय। यःपिं काय् म्ह्याय् दाजु किजा इपिं लिसे चाहिँ बाय् मालाच्वनिय। अय् दुःख वयेय। गुलें गुलें ला इपिं चाहिँ तनिय, इपिं लिसे अलग जुइय। आः नापं चाहिँ च्वनाः गु स्नेहपूर्वक चाहिँ व यानाच्वन। इपिं लिसे बाय् माली ला धइगु चाहिँ धन्दा धिन्दा चाहिँ जुयाच्वनीगु खः। अय् दुःख नं चाहिँ करुणामय छपिन्त लुमंके मात्रं अय् दुःख नं चाहिँ सत्त्व प्राणीया निवारण जुयावनाच्वन। वैराग्य क्लेश बहु आपद, हानं दरिद्र जुयाः चाहिँ अनेक प्रकारया चाहिँ छुं हे खर्च यायेत चाहिँ मदइगु, धिबा फुना वनी ला धइगु चाहिँ भय दु। क्लेश धइगु दुःख धइगु तसकं चाहिँ ततःधंगु दुःखत वइ ला, आपद विपद वइ ला धइगु चाहिँ दु। अय् फुक्क चाहिँ आपद विपद, क्लेशं वइगु दुःख, दारिद्र्य दुःख, गरिबी दुःख, अय् धन्दात चाहिँ दु। अय् धन्दा फुक्क नं हे करुणामय छपिन्त लुमंके मात्रं नं फुक्क हे सत्त्व प्राणीपिनिगु चाहिँ अय् फुक्क हे चाहिँ भयत नाश जुयावनाच्वन। थुकथं चाहिँ फुक्क हे प्राणीपिनिगु अनेक प्रकारया भयत चाहिँ छपिन्सं नाश याना बिज्याःम्ह हे पद्मपाणि छपिन्त नमामि, नमस्कार धकाः चाहिँ 20गू श्लोकय् थुकथं चाहिँ व्याख्या वयाच्वन। आः 21पु वने चाहिँ झी। शुक्लाष्टमी नियमधर्म अमोघपाशम् अस्मै कृतं विजितमिन्द्रिय ब्रह्मचर्यं सर्वं प्रणम्येति यज्ञेयम् अशेष पापं तं पद्मपाणि वरदाय सदा नमामि। शुक्लाष्टमी नियमधर्म अमोघपाशं, हे करुणामय, हे पद्मपाणि लोकेश्वर, शुक्लाष्टमी झीगु चाहिँ लय्‌लय्‌या चाहिँ लय्‌लि निगू पक्ष दु, छगू शुक्ल पक्ष, छगू कृष्ण पक्ष। शुक्ल पक्ष धइगु पारुंनिसें सुरु जुयाः पुन्हि तक वनीत शुक्ल पक्ष धाइ। पुन्हिया सरखुन्हुनिसें अम्माइ तक वयेगु कृष्ण पक्ष धाइ। उके मध्ये चाहिँ शुक्ल पक्ष, चन्द्रमाया चाहिँ जःखण्डसंनिसें पुन्हि जुयाः चाहिँ चन्द्रमा छप्पां खण्डया बाछि तयेत शुक्ल पक्ष धाइगु। उके मध्ये लाःगु अष्टमीत शुक्ला अष्टमी, शुक्ल अष्टमी धकाः चाहिँ धाइ। शुक्ला अष्टमी धकाः धइगु चाहिँ करुणामयत लुमंकाः अमोघपाश लोकेश्वरत चाहिँ लुमंकाः वसपोलया नामं धर्मकर्म यायेगु चाहिँ दिं धकाः चाहिँ वयाच्वंगु दु। अथे जुयाः चाहिँ नेपालय् शुक्ल अष्टमी, मुख अष्टमीनिसें सुरु यानाः मुख अष्टमी, बखुंबडा अष्टमी, पौषया अष्टमी, खला माघया अष्टमी, श्रावणया अष्टमी, अयो अष्टमी पथें करुणामयया चाहिँ धलं दनिगु झीगु चाहिँ व्रत वयाच्वन। शुक्लाष्टमी नियम धर्म अमोघपाश। हे करुणामय, शुक्ल अष्टमीया दिं खुन्हु अमोघपाश लोकेश्वरत लुमंकाः व्रत दनिगु अयो चाहिँ याना वयाच्वन। अस्मै कृतं विजितमिन्द्रिय ब्रह्मचर्यम्। अले चाहिँ थुगु चाहिँ धलं दनीबलय् व्रतय् चाहिँ च्वनीबलय् इन्द्रियत बसय् तयेगु, हानं ब्रह्मचर्य पालन यायेगु अयो पत्तिं नं चाहिँ थुगु धर्मय् चाहिँ सत्त्व प्राणीपिन्सं यानाच्वन। सर्वं प्रणम्येति ज्ञेयम् अशेष पापं तं पद्मपाणिं वरदाय सदा नमामि। अले फुक्क हे प्राणीपिन्सं हे करुणामय छपिन्त नमस्कार याना वन्दना याना अज्ञेय थःम्हं सीकं वा मसीकं याःगु अशेष ल्याःचाये मदय्क याःगु फुक्क हे पापयात थुगु धलं दनाः छपिनिगु अमोघपाशया चाहिँ रूपया करुणामयया चाहिँ व्रत चाहिँ दनाः थःपिन्सं यानागु फुक्क हे पापयात चाहिँ नाश याना चाहिँ च्वन। थुकथं तं पद्मपाणिं वरदाय सदा नमामि, हे करुणामय छपिन्त थ्व पाप फुक्क नंकेगु वरदान बियाबिज्याःम्ह हे अमोघपाश लोकेश्वर छपिन्त सदा न्ह्याबलें चाहिँ नमस्कार। शुक्लाष्टमी झी चाहिँ धलं चाहिँ दन्यु, आःतक चाहिँ सलन दनि, न्हापा तीर्थ सेवा वनीबलय् मुखाष्टमी दिनय् अन चाहिँ पुण्य तीर्थया गोकर्णंनिसें सुरु याः 15गू तीर्थय् चाहिँ दनेगु चलन दु। बालय् बालय् चाहिँ धलं दंकेगु चलन दु। करुणामयया मण्डः दय्की। मण्डः दय्काः चाहिँ मूल गुरुजुं चाहिँ विधिवत रूपं मण्डःयात पुजा यानाः अले धलं दनीपिं व्रत दनीपिन्त गुरुमण्डल चाहिँ दंकाः त्रिशरण गमन बी, पञ्चशील बी, अष्टशील बी, दशशील बी, व्रत कां न्ह्याकी खला। थुगु चाहिँ शीलय् चाहिँ च्वनेगु सदा सदा कालं च्वने थाकु। सदा कालं चाहिँ जिमिसं फइ मखु। थौं 24 घण्टा 24गू छन्हु अहोरात्रि जूसां नं जिमिसं चाहिँ इन्द्रिययात दमन यायेगु चाहिँ जन्म चाहिँ जिमिसं चले याये, ब्रह्मचर्य चले याये धकाः व्रत कां चाहिँ थःपिनि चाहिँ ल्हातय् चाहिँ न्याना थुलि जूसां नं जिं चाहिँ मेपिन्त स्यायेगु, मेपिन्त पालेगु, मेपिन्त खुया कायेगु, काम मिथ्याचार यायेगु, मखुगु खँ ल्हायेगु, अय्लाः थ्वँ च्वनेगु, अयो फुक्क चाहिँ त्वःते। उच्चासन महासेन ततःजाःगु विलासी खाताय् द्यनेगु, म्ये हालेगु, प्याखं हुलेगु, अय्लाः ध्यबा ग्रहण यायेगु, अयो फुक्क चाहिँ ज्या जिमिसं चाहिँ त्वःते धकाः चाहिँ चित्तयात दमन यानाः अयो धर्मय् चाहिँ च्वनेगु खः। चित्त दमन यायेत नं सिक्क हे थाकु हं। झीगु अति हे चाहिँ चञ्चल, पलख पलख घौ पलखया भित्रय् चाहिँ गुलि चित्त पिहां वना, गुलिं कुशलय् भिंगुलिं लाइ, गुलिं मभिंगुलिं लाइ। मभिंगुलिं चाहिँ वंगु चित्तयात चाय्के मफुत ला वं पाप याना त्वःती। झीसं उलिमछि मुंकाः चाहिँ झीसं मेहनत यानाः पुण्य मुंकाः तयु पलखया भित्रय् चाहिँ झी भस्म जुइ धकाः चाहिँ धयातःगु दु। अथे जुयाः चित्तयात दमन याये सिक्क हे थाकु। तर शुक्लाष्टमी चाहिँ जुयाच्वंगु जूसां करुणामयया मण्डः दय्काः विधिवत रूपं बुद्ध धर्म संघ यानाः चाहिँ अन च्वनाः 24 घण्टा जक जूसां नं विजितमिन्द्रिय चाहिँ इन्द्रिययात दमन यानाः मखुगु लँय् वंगु चाहिँ चित्त, मखुगु लँय् वनाच्वंगु इन्द्रिय, मखुगु लँय् वनाच्वंगु मिखा, न्हाय् नये रूपयात चाहिँ चाय्काः, ए, जि मखुगुलिइ वन, रागय् वन, द्वेषय् वन, मोहलय् वन। उकिं यानाः चाहिँ तं पिहां वल। थ्व तंया बसय् मेपिन्त दाये लात ला चाहिँ थौं चाहिँ धलं दनु व्यर्थ जुइ धकाः चाहिँ चाय्काः थःगु चित्तयात चियु ज्या यात। उकथं चाहिँ इन्द्रिययात संयम यात। गुलि गुलि संयम यात, उलि उलि चाहिँ थःम्हं याये फयावनी, कुशल धर्मय् चाहिँ मन तये फयावनी। अयो चाहिँ थःपिन्त चाहिँ लुमंकाः थन चाहिँ इन्द्रिय दमन यायेगु ज्या नं यात। अले चाहिँ शुचि नियम थुके चाहिँ दशाकुशल पाप याये मते धइगु चाहिँ खँत नं वइच्वन। दशाकुशल चाहिँ पाप नं चाहिँ झीसं चाहिँ अयो मयायेगु चाहिँ झीसं व्रत कया। अले शुचि नियम यायेमाः, व्रत दनिबलय् चाहिँ थः शरीर स्नान यायेमाः, स्नान यानाः चाहिँ झी खिति मल शरीरय् दु फुक्कय् चाहिँ शुचि स्नान यानाः चाहिँ झीसं मलमूत्र छ्वयेमाः। अथें तुं चाहिँ चित्तय् दुनाच्वंगु चाहिँ खराब क्लेशत नं खिति धकाः हे सम्झे जुयाः चाहिँ उइत चाहिँ सिला छ्वयेगु धकाः नं खः धकाः चाहिँ झीसं थुकथं चाय्केमाः। अथे यानाः चाहिँ शुचि नियम यानाः चाहिँ नियमय् च्वनाः हानं उखुन्हु दिनय् चाहिँ मांसाहार, ला, खेँ, न्या, चि, चिकं, विलासी अयो चाहिँ मनसे, व मनसे चाहिँ च्वंबलय् झीसं छु इन्द्रिययात बसय् तौ धाःबलय् चाहिँ म्हुतुयात। थ्व म्हुतु रस धकाः धइगु चाहिँ न्ह्याबलें सासा नये, न्ह्याबलें भीभीं नये, न्ह्याक्व हे चाहिँ साक्कु नःसां हे मगाः, न्ह्याक्व हे साक्कु नःसां हे मगाः, बसय् तये मफुइत उखुन्हु दिनं चाहिँ जूसां नं सत्त्व सात्विक भोजन धकाः चाहिँ क्षीर भोजन, अनेक चाहिँ मांस अझ प्रयोग मजूगु, ला, न्या, चि, चिकं, छाः, लाबा प्रयोग मजूगु शुद्धगु फलफुल, मरिचरि, दुध, अले जक तयाः चाहिँ झीसं चाहिँ व नयाः थन रसयात बसय् काल। अले चाहिँ तसकं बांबांलाःगु चाहिँ वसः पुनेगु नं चाहिँ झीसं उखुन्हु दिनय् इच्छा मयाः। तसकं बांलाक चाहिँ वसः पुनाः चाहिँ अथे यानाः चाहिँ झःझः धाय्काः थ्व धलं दनिगु मखु धाःबलय् कायरूपी चाहिँ इन्द्रिययात झीसं बसय् काल। अले झीसं प्याखं हुली मखु, म्ये हाली मखु, हला, अले चाहिँ बांबांलाःगु स्वयेगु इच्छा याइ मखु, मिखायात चाहिँ बसय् काल। अले तसकं बांबांलाःगु म्ये न्यनेगु नं चाहिँ झीसं इच्छा मयाः, तसकं बांलाक ज्याइपुगु गफ यायेगु नं इच्छा मयाः, झीसं चाहिँ न्हाय्पंयात बसय् काल। उकिं चाहिँ इन्द्रिययात चाहिँ थन बसय् काल। अले ब्रह्मचर्य हं उखुन्हु दिनय् चाहिँ जिं काम भोग याये मखु धकाः चाहिँ थन सील काःगु दु। अथे जुयाः चाहिँ ब्याहा याये धुंकूपिं चाहिँ जोडीपिं नं उखुन्हु दिनय् अलग्ग चाहिँ च्वनाः इमिसं चाहिँ काम सेवन मयासें उखुन्हुया 24 घण्टा चाहिँ जूसां नं ब्रह्मचर्य च्वनेगु। ब्रह्मचर्य गुलि हे च्वन, उलि हे झीसं संयमत अपनय् याये फइ हं। थुकथं इन्द्रियत दमन यायेगु नं चाहिँ ज्या जुल। अले गुलि गुलि चाहिँ इन्द्रियत चाहिँ दमन यात, इन्द्रियत चाहिँ बसय् तल, उलि हे झीसं चाहिँ अकुशल खराबय् वनाच्वंगु चित्तयात दमन याये फइ। अले झीगु पाप कर्म कम जुजुं जुजुं वनी, पुण्य बढे जुजुं वनी। अले अथे याःलिसे चाहिँ झी समथर यो चाहिँ चित्तयात एकाग्रता यायेगुलिइ तसकं अभ्यास याये फइ। ध्यान च्वनीबलय् चित्त तसकं उखें थुखें चाहिँ पिहां वनाच्वंगु चित्तयात दमन यानाः प्रति सेकेन्ड सेकेन्डय् चाहिँ झीसं कब्जाय् काये फइ। अले जब चाहिँ समथयो चाहिँ अभ्यास यायां यायां वना, अले व हे चित्तयात विपश्यनाय् चाहिँ तयाः संसार धात्थें अनित्य खः, दुःख खः, अनात्मा खः, शून्य खः धकाः चाहिँ खंकाः प्राणीपिन्त चाहिँ झीसं चाहिँ छु याये फइ धाःसा मैत्री चित्त तये फइ, करुणा चित्त तये फइ, मुदिता उपेक्षा चतुर्ब्रह्मविहारय् चाहिँ अयो चाहिँ तयाः अभ्यास यायां वं वं झीसं भगवान बुद्ध थें सर्वज्ञ ज्ञान नं झीसं लाभ याये फइ। अथे यानाः थुके छु धयातःगु दु धाःसा हे करुणामय, धर्म यायेगु अभ्यासय् छःपिं आर्यावलोकितेश्वर जूसां नं अमोघपाशया रूपय् चाहिँ छःपिन्त लुमंकाः शुक्लाष्टमी दिनय् चाहिँ निचि स्नान शुद्ध यानाः चाहिँ करुणामय छःपिन्त लुमंकाः त्रिशरण वनाः चाहिँ इन्द्रियत चाहिँ जिते यानाः चाहिँ थथे चाहिँ व्रत दनेगु वयाच्वन। गु कारणं यानाः चाहिँ फुक्कसिनं चाहिँ थःपिन्सं जन्म जन्मय् यानावयागु फुक्क पापयात चाहिँ नंके फयाः झी सर्वज्ञ ज्ञान तक वनेगु चाहिँ मार्गय् नं झीसं सुदृढ यानावने फुल। धन्य करुणामय छःपिन्त नमस्कार धकाः चाहिँ धयातःगु। 21 हे चाहिँ झीत वन। आः वन 22। नित्यमसेरगुणसमृद्धीनपोतलेषु नानाद्रुमैः तिलकचम्पकपारिजातैर्रम्यं तडागादियशसा। परसेवितानि तं पद्मपाणिनिलयेषु सदा नमामि। हे पद्मपाणि लोकेश्वर, हे आर्यावलोकितेश्वर करुणामय, छःपिन्त सदा नित्यं धइगु न्हिथं हे धाः। न्हिथं हे छःपिन्त सेवा यानाः, छःपिनिगु गुण स्मरण यानाः, छःपिन्त लुमंकाः, छःपिन्त चाहिँ स्तुति यानाः चाहिँ अथे यानाच्वंपिं हं। छःपिं चाहिँ पोतलक धइगु चाहिँ थासय् बिनाच्वंगु दु। हे करुणामय, पोतल धइगु चाहिँ अति हे सुन्दर, स्वर्गलोक थें चाहिँ जाःगु थाय् धकाः चाहिँ धयातःगु दु। पोतल हला, गु थासय् नाना द्रुमैः, अनेक नाना धइगु चाहिँ विभिन्न विभिन्न थरी, द्रुमैः धाःगु सिमा धाःगु खः। अनेक प्रकारया तसकं बांबांलाःगु स्वां ह्वयाच्वनीगु सिमात चाहिँ ह्वयाच्वंगु दु। मन मनयात तसकं हरेया ल्वःवनापुसे च्वंगु। अय् थासय् पोतलकय् छःपिं विराजमान जुयाच्वंगु दु। तिलक चम्पक पारिजातैः, अनेक प्रकारया तिलक चन्दन चाहिँ अन चाहिँ दयाच्वंगु दु। स्वसं हे स्वये मकाः। हानं तसकं बांबांलाःगु स्वां, चम्पक स्वां धइगु चाहिँ अन ह्वयाच्वंगु दु। पारिजात स्वां तसकं नस्वाः व बास व अय् स्वां ह्वयाच्वंगु थासय् हे करुणामय छःपिं बास यानाच्वंगु दु। रम्यं तडाग, अति हे चाहिँ बांलाःगु चाहिँ तलौत, पुखूचात, लः नं वचुसे आहा तसकं बांलाः, स्वसं हे स्वये मगाः। यक्व हे चाहिँ छगू जक तलौ मखु, आपालं आपालं चाहिँ अय् चाहिँ तलौत दु। अतिकं न्ह्याइपुसे च्वंगु थाय् करुणामय छःपिनिगु चाहिँ सेवा याःम्ह, स्मरण याःम्ह, न्हिथं चाहिँ सेवा याःम्ह छःपिं नापं हे अय् थासय् चाहिँ न्ह्याबलें चाहिँ सदा न्ह्याबलें चाहिँ नापं चाहिँ च्वने दइगु। छःपिनिगु गुण लुमंकाच्वंम्ह, छःपिन्त भजन कीर्तन यानाच्वंम्ह, छःपिन्त सेवा यानाच्वंम्ह, छःपिं बास यानाच्वंगु थासय् चाहिँ बास याये दइगु धन्य करुणामय धकाः चाहिँ वसपोलयात थ्व 22 नम्बरया श्लोकं वसपोल च्वनाच्वंगु थाय् लुमंकाः थुकथं स्तुति यानाबिल। आः वल झीके स्वपु बाकि दनि 23 नम्बर हं। देवैः कुबेर वरुणैः यम वन्दितश्च गन्धर्व यक्ष मुनि दानव वन्दितश्च राक्षस नाग मनुजैश्च नमस्कृतेषु भूतैः पिशाच गरुडैश्च नमस्कृतेषु। हे करुणामय आर्यावलोकितेश्वर, हे पद्मपाणि, छपिन्त सुनां सुनां चाहिँ वन्दित वन्दना यानाच्वन, छपिन्त सुनां सुनां नमस्कार यानाच्वन धाःबलय् स्वर्गलोकय् बिनाच्वंपिं अनेक देवपुत्रपिन्सं, देवतापिन्सं नं छपिन्त चाहिँ नमस्कार यानाः छपिनि गुण स्मरण यानाः छपिन्त चरण कमलय् भ्वपुयाच्वन। अले अत्यन्त चाहिँ धन समृद्धिया मालिक जुया बिज्याःम्ह, रत्नया मालिक जुयाच्वंम्ह कुबेर धइम्ह यक्षराजं नं चाहिँ छपिन्त चरण कमलय् भ्वपुयाः छपिन्त वन्दना यानाच्वन। वरुणैः, वरुण धइम्ह नागराजपिनि नं जुजु धाःबलय् फुक्क हे नागराजपिन्सं धाःगु जुल। फुक्क हे नागराजपिन्सं नं छपिन्त चाहिँ वन्दना यानाच्वन। यमवन्दितश्च, उलि जक मखु, नरक लोकय् चाहिँ राजा जुयाच्वंम्ह यमराज, वन्दितश्च, यमराजं समेत हे छपिन्त चाहिँ वन्दना यानाच्वन। गन्धर्व यक्ष मुनि दानव, हानं उलि जक हे मखु, गन्धर्वगण धइगु चाहिँ दु। मनूतय् मिखां काचा खनी मखु, इपिं न्ह्यःने वल ला बास वइ धाइ। गन्धर्व योनि नं दु। गन्धर्व चाहिँ जुयाः चाहिँ जन्म जुयाच्वंपिं फुक्कसिनं नं छपिनि उम्रय् चाहिँ अति हे श्रद्धा तयाः छपिन्त वन्दना यानाच्वन। यक्ष राक्षसगणपिन्सं नं छपिन्त धन्य धन्य यानाः चाहिँ छपिन्त वन्दना यानाच्वन। मुनि, हानं चाहिँ जंगल जंगलय् आश्रम तयेकाः तप यानाच्वंपिं ऋषिमुनि गुलि नं दु, इपिं फुक्कसिनं नं चाहिँ छपिन्त वन्दना यानाच्वन। दानव वन्दितश्च, हानं उलि जक मखु, असुर, देवलोकय् चाहिँ नापं चाहिँ दानव चाहिँ दु, असुर लोक चाहिँ दु, इमित नं चाहिँ आपालं भोग सम्पत्ति दु, अय्सां अभिमान याइपिं दानव धाइ। इपिं दानवपिन्सं नं छपिन्त चाहिँ वन्दना यानाच्वन, नमस्कार यानाच्वन। राक्षस नाग मनुजैश्च नमस्कृतेषु भूतैः। राक्षसगणपिन्सं छपिन्त वन्दना यानाच्वन, नागगणपिन्सं वन्दना यानाच्वन, मनुजैश्च सकलें संसारय् च्वंपिं फुक्क मनूतय्सं नं छपिन्त चाहिँ वन्दना यानाच्वन, नमस्कृतेषु भूतैः नमस्कार यानाच्वन। भूतपिन्सं नं चाहिँ नमस्कार यानाच्वन। पिशाच गरुडैश्च नमस्कृतेषु, हानं उलि जक मखु, पिशाचगणपिन्सं नं छपिन्त वन्दना यानाच्वनसा गरुड धइम्ह पंक्षीगणपिन्सं नं छपिन्त चाहिँ नमस्कार यानाच्वन धकाः चाहिँ थुके करुणामय छपिं प्रति सकसियां चाहिँ श्रद्धा दु। छपिं अति हे चाहिँ तसकं प्रभावशाली ऋद्धिवानपिं, जगतत उद्धार यानाबिज्याःम्ह करुणाया खानि धकाः सकसिनं नं स्यू। अकिं छपिन्सं छपिनि थ्व गुण लुमंकाः फुक्कसिनं हे छपिन्त नमस्कार यानाच्वंगु दु धकाः चाहिँ थ्व 23 गू श्लोक का। अर्थ जुया निंतिं झीथाय् नं चाहिँ छु यानातःगु दु धाःसा करुणामय रथय् तयाः करुणामय चाहिँ साला यंके, अले चाहिँ गन गन थ्यनी, अले लास्टय् चाहिँ झी पकलं क्यनाः जात्रा क्वचाय्की। उलि तक दुने चाहिँ झीसं चाहिँ अन तुतः ब्वनीगु पुचःत दु। अले तुतः ब्वनीगु पुचःय् नं उकिं नं चाहिँ झीथाय् चाहिँ मिलय् यानाः करुणामयत देवगणपिन्सं नं पुजा यानाच्वंगु, मनुष्य लोकपिन्सं नं पुजा यानाच्वंगु, यक्ष राक्षस फुक्कसिनं नं चाहिँ पुजा यानाच्वंगु, व हे हिसाबं चाहिँ अन चाहिँ मिलय् यानाः तुतः ब्वनीगुलिं छकः देवखलं नं ब्वनीगु धकाः चाहिँ सुइत चाहिँ देवखलं नं चाहिँ थ्व तुतः ब्वं धकाः मानय् यानातःगु दु। छगू मनुष्यगणपिन्सं पुजा, थ्व चाहिँ तुतः ब्वं धकाः चाहिँ मनुष्यगणपिं, छकः चाहिँ दैत्यगणपिन्सं चाहिँ थ्व चाहिँ स्तोत्र याः धकाः चाहिँ अरु ब्वनीगु दु। देव दैत्य मनू चाहिँ दु। आः मेमेगु चाहिँ कुबेर, पिशाच, गन्धर्व, यक्षपिन्सं नं ब्वनीगु धकाः न्हापा चलन यानातःगु दयेमाः। आः व लोप जुल थें च्वं ला, आः उकी मध्ये स्वपुचः चाहिँ दन्दायेमाल का। थुकी चाहिँ थथे चाहिँ श्लोकय् थें थ्व वयाः मिलय् यानातःगु पति चाहिँ थ्व खः का। का आः झी चाहिँ करिब क्वचाइ नं झीके निपु श्लोक चाहिँ बाकि दनि। आः 24गू श्लोकय्, ये पठन्ति करुणास्तव नित्यकालं शान्तिं च पुष्टिं च धनवृद्धि सुलब्धकामा आयुर्विभूति वरसौख्य विशालभागि तिष्कालप्राप्तमपि तस्य त्रैलोक्यनाथम्। ये पठन्ति, ये गुम्हसिनं पठन्ति ब्वनी, गुम्हसिनं पठन्ति ब्वनी करुणास्तव नित्यकालं, थ्व चाहिँ बन्धुदत्त गुरुं चाहिँ च्वया बिज्याःगु स्तुत्वा प्रणम्ये धइगु तुतःयात गुम्ह मनुष्यनं नित्यकालं धइगु न्हिथं हं सुं गुम्हसिनं चाहिँ थ्व गुरुं च्वया बिज्याःगु थ्व स्तुत्वा प्रणम्ये स्तोत्रयात न्हिथं चाहिँ ब्वनाच्वनी, उम्ह पुरुषपिनि, उम्ह प्राणीपिनि छु जुइ ले धाःबलय् शान्ति च पुष्टिं च धनवृद्धि सुलब्धकामा। उम्ह सत्त्व प्राणीया, उम्ह मनूया जूसां नं छेँय् शान्ति दयाच्वनी। कलह ल्वापु धइगु गुबलें दइ मखु, मनय् आनन्द दइ, छुं हे धन्दा पीर दइ मखु। पुष्टिं च, उयो शरीरय् पुष्ट जुयाच्वनी। उयो शरीरय् चाहिँ कमी कमजोर धयो दइ मखु, रोग धयो दइ मखु ला। न्ह्याबलें चाहिँ शरीर पुष्ट जुयाच्वनी, निरोग जुयाच्वनी, बलवान जुयाच्वनी। धन वृद्धि, उयो छेँय् न्ह्याबलें चाहिँ धन वृद्धि, आम्दानी बढे जुयाच्वनी, कमाइ वृद्धि जुयाच्वनी। धन खर्च यायेत मगत धयो दइ मखु, दरिद्र धयो दइ मखु, गरिबता धयो चाहिँ दइ मखु, सुनां चाहिँ थ्व तुतः ब्वन। सुलब्ध कामा धाःधाःगु चाहिँ वं इच्छा याःगु छु याःगु, गुलें चाहिँ छु न्यायेगु, गुलें थ्व न्यायेगु, थ्व दय्केगु, व दय्केगु, छुं उयो मनय् तःगु, उयो फुक्क हे पूवनाच्वनी। गुम्ह मनुखं न्हिथं चाहिँ थ्व तुतः ब्वनी। आयुर्विभूति वर सौख्ये विशाल भाग्ये, अले उम्ह मनुष्यया चाहिँ आयुर्विभूति, आयु नं यक्व हे चाहिँ बढे जुयाच्वनी, शरीर पुष्ट जुसेंलि यक्व हे ई तक चाहिँ आनन्दपूर्वकं म्वाये दइ हं। हानं गुलिं चाहिँ आयु यक्व दुसां नं म्हमि मफय्काः, रोग दय्काः, छेँय् कलह शान्ति जुइकाः म्वायेगु धयो चिज छुं मरु। थुइ चाहिँ आनन्द सुखं चाहिँ छुं हे रोग मदय्क, परिवारय् शान्ति सुख जुइक यक्व वर्ष म्वानाच्वने दइ हं। वर सौख्य धकाः धयो चाहिँ सुख जुइ। विशाल भागी हं, विशाल भोगी, आपालं आपालं चाहिँ धन सम्पत्ति चाहिँ मुनाच्वनी, धाःधाःगु सामान चाहिँ उइत चाहिँ प्राप्त जुयाच्वनी। त्रिकाल प्राप्तम् अपि तस्य त्रिलोकनाथम्। त्रिकाल स्वंगू इलय् नं चाहिँ अले उइत चाहिँ अयो चाहिँ फुक्क हे उइत प्राप्त जुयाच्वनी धकाः चाहिँ थुके चाहिँ थुकथं धयादु। त्रिकालं प्राप्तम् अपि तस्य त्रिलोकनाथम्। हे करुणामय, छपिनिगु चाहिँ थ्व तुतः चाहिँ ब्वना बिज्याःम्हय्सित चाहिँ स्वंगू कालं हे आनन्द सुख चाहिँ जुइ धकाः चाहिँ धयादु। आः लास्टय् दक्वसिबय् चाहिँ क्वचाःगु लास्टय् वये। संकीर्तयन्ति तव वीर्य महानुभावं रात्रौ दिवा च तव नाम मनुस्मरन्ति। दुःस्वप्न विघ्न भय पाप विनाशयन्ति तुष्यन्ति देव सततं तव रक्षयन्ति। आः थ्व हे नकतिनि तुं हे उके तुं चाहिँ थ्व हानं चाहिँ छपु व्याख्या वःगु जुल। हे करुणामय, गुम्ह मनुष्यं, गुम्ह पुरुषं संकीर्तयन्ति तव वीर्य महानुभावं, सुं पुरुषं, सुं महानुभावपिन्सं, सुं प्राणीपिन्सं रात्रौ दिवा, चान्हय् जूसां, बहनी जूसां, न्हिनय् जूसां, छपिनिगु नाम च तव नाम मनुस्मरन्ति, छपिनिगु गुण लुमंकाः श्रद्धाभाव तयाः चाहिँ छपिनिगु नां लुमंकाच्वनी। वीर्य अनुभावं हं, वं अल्सी मचासे, थाकु मचासे, दिक्क मचासे हं, गुलिं गुलिं चाहिँ हानं दिक्क चाइ माल। थौं चाहिँ न्ह्यः वल, थौं ब्वने मखुत, ला छपिनिगु नां लुमंके मखुत, थौं थाकु चाल, का थौं चाहिँ म्ह झ्यातुया वल धकाः चाहिँ धयो, अयो चाहिँ आलसी भाव दु। तान्वः, झिकु, म्ह झ्यातुल, लिबात, न्ह्यथ्यात धकाः चाहिँ त्वःतयाः अयो चाहिँ उया वइत अल्सी भाव धाइ। छप्ते अल्सी मचासे, वा वःसां फय् वःसां वीर्य भावं चाहिँ चान्हं न्हिनं चाहिँ छपिनिगु नाम संकीर्तयन्ति, नां लुमंकाच्वंम्ह उम्ह पुरुषपिनि, उम्ह मनुष्यगणपिनि दक्वसिबय् पहिला छु नाश जुइ? दुःस्वप्न हं। दुःस्वप्न धयो चाहिँ दइ मखुत, म्हगसय् सिक्क ग्यानापुक ग्यानापुक चाहिँ म्हनियो। अयो चाहिँ दु, धुं लिनाः धकाः म्हगसय् म्हनिया, न्ह्यलं चाय्क। ला सीपिं मनूतय्सं लिना हे या, मसानय् चाहिँ तसकं ग्यानापुक म्हनिया, अनेक प्रकारयो चाहिँ मि नल धकाः म्हनिया, लखय् क्वबात धकाः म्हनिया, खुँ लिनाल धकाः म्हनिया, तरवार ज्वनाः लिनाल धकाः म्हनिया, अयो ग्यानापुक ग्यानापुक चाहिँ म्हगसय् म्हनियो, अयो चाहिँ धयो दइ मखु। विघ्न भय पाप विनाशयन्ति, अनेक प्रकारयो विघ्न जुइया झीयो जीवनय्, हला, अनेक प्रकारयो थ्व जू व जू चाहिँ या छुं ज्या यानाच्वंसा विघ्न जुयाः चाहिँ ज्या याये मफयो, उखें वइ, उखें वइ, अयो फुक्क विघ्न नं नाश जुयावनी। अनेक प्रकारयो भय नं नाश जुयावनी। न्हापां न्हापांनिसें यानातःगु पाप फुक्कं अयो नाश जुयावनी। तुष्यन्ति देव, अले चाहिँ थुकथं छपिनिगु नां लुमंकाः न्हिथं तुतः ब्वनाच्वंम्हय्सं तुष्यन्ति देव, आकाशय् च्वंपिं देवपुत्रपिं, इपिं नं चाहिँ व चाहिँ थ्व ब्वनाच्वंम्ह मनू खनाः लय्ताइ हं, सन्तुष्ट जुइ हं, ओहो, करुणामययो नां कयाः चाहिँ थ्व प्राणी चाहिँ न्हिथं तुतः ब्वनाच्वन धकाः देवपिं हे चाहिँ लय्ताइ हं। सततं वर रक्षन्ति, अले इमि देवपुत्रपिन्सं नं व मनूयात न्ह्यागु भय वःसां नं रक्षा याइ धकाः चाहिँ 25 पु चाहिँ थ्व श्लोक, जम्मा चाहिँ 25 पु श्लोकय् स्तुत्वा प्रणम्ये धकाः धयो चाहिँ छ्यं शीर्षक तयाः वसपोल पूज्य गुरु बन्धुदत्त वज्राचार्य करुणामय हयेबलय् चाहिँ ऋद्धि सिद्धि चाहिँ प्रभावकारीम्ह चाहिँ वसपोल बन्धुदत्तं करुणामय न्ह्यःने च्वनाः थःयो चाहिँ शक्ति सामर्थ्य अनुसार चाहिँ थ्व श्लोक चाहिँ चिनाबीत। गु श्लोक चाहिँ स्तुत्वा प्रणम्ये, झी चाहिँ थन अनेक चाहिँ बहाः बहियापिं अनेक चाहिँ मुनाः करुणामयथाय् न्ह्यःने च्वनाः चाहिँ ब्वनेगु अद्यापि चाहिँ चलन वयाच्वन। अथे जुयाः चाहिँ वसपोल बन्धुधर गुरुप्रति चाहिँ झीसं वसपोलत सकलें न्ह्याबलें चाहिँ झीसं वन्दना यानाच्वना। गु चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण वसपोलत, वसपोल करुणामयया गुण वर्णन यासें वसपोलं जगत सत्त्वपिन्त अनेक रूप धारण यानाः हित याना बिज्याःगु, उद्धार याना बिज्याःगु, करुणा तया बिज्याःगु, यो फुक्क खँ उद्धृत यानाः चाहिँ श्लोक चिनाबीत। गु कारणं यानाः चाहिँ झीसं करुणामयथाय् न्ह्यःने झीसं चाहिँ सदाकालं चाहिँ ब्वना वया चाहिँ च्वना, संल्हूपतिं ब्वना वया च्वना, अष्टमीपतिं ब्वना वया च्वना। वसपोल चाहिँ बन्धुधर गुरुप्रति झीसं चाहिँ कृतज्ञता तयाः वसपोलत चाहिँ धन्य धन्य चाहिँ बियाः वसपोल आर्यावलोकितेश्वर करुणामययात नं चाहिँ झीसं चाहिँ सदाकालं शिर वन्दन यानाः थुगु स्तोत्रया अर्थ ला जिं नं न्यना तइ थें, स्वया तइ थें थ्व चाहिँ फेसबुक मार्फत चाहिँ प्रस्तुत याना चाहिँ च्वना। सकसियां चाहिँ गुकथं गथे चाहिँ थुल ला व अनुसार चाहिँ याना बिज्याहुँ। आः चाहिँ थुगु चाहिँ स्तोत्र चाहिँ क्वचाय्का च्वना। का सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मरेमा, रोग मरेमा, विघ्न विपद, आपद विपद मरेमा, न्हापा न्हापाया जन्मय् यानातयागु चाहिँ फुक्क पापत चाहिँ फुक्क विनाश चाहिँ जुइमा। आः थ्व चाहिँ कन्हु स्वयाः चाहिँ सकलें चाहिँ छेँय् छेँय् चाहिँ थःथः नं चाहिँ तुतः ब्वनेगु किताब चाहिँ दःसा सुत्तापूर्णम्य चाहिँ छकः स्वयाः तुतःया अर्थलिसे छकः मिले यानाः स्वया बिज्याहुँ। अले फत धकाः चाहिँ धाल धाःसा अष्टमी खुन्हु दिनय् जूसां, संल्हू खुन्हु दिनय् जूसां करुणामय न्ह्यःने च्वना, करुणामयया मूर्ति न्ह्यःने तयाः चाहिँ ब्वना बिज्याहुँ। थुलि हे धयाः थौंया चाहिँ स्तोत्र चाहिँ यो अर्थ छ्याः क्वचाय्का च्वना। जय जुइमा। बुद्धो भवेयं जगतो हिताय।